ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथं धाःथें ज्याझ्वः झीसं न्ह्याकाच्वनागु थौं झीसं 301गू ज्याझ्वः न्ह्यावयेत्यनागु जुल। ज्याझ्वः झीसं WNO पाखें न्हियान्हिथं धाःथें विभिन्न कथंया ज्याझ्वः न्ह्याकीगु दौरान भाय् हिलीगु, अले विभिन्न कथंया खँत छिकपिन्त न्ह्यब्वयेगु, समाजय् ब्वलनाच्वंगु नेवाःतय्गु गतिविधि, नेवाःतय्सं यानाच्वंगु विभिन्न ज्याखँ, अले वय्कःपिं नाप सम्बन्धित जुयाः वय्कःपिं नुगः खँ छिकपिन्त न्ह्यब्वयेगु आजु कयाः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन, WDB अथे धाइगु न्हियान्हिथं धाःथें ज्याझ्वः न्ह्यब्वयाच्वनागु थौं झीसं 301गू ज्याझ्वः ज्वना हयाच्वनागु जुल, वयाच्वनागु जुल। अवश्य नं बिहिबारया पतिकं खँ ल्हायेमाःसा थ्व न्हियान्हिथं वःगु थ्व ज्याझ्वः बिहिबार झीसं, जि बिगेन तुलाधर छिकपिन्सं दं वयाच्वनागु जुल। विभिन्न कथं बारे विभिन्न होस्टपिन्सं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु दु, ज्याझ्वः न्ह्याकीपिन्सं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु दौरान बिहिबारया दिं धाःसा जि छिकपिनि न्ह्यःने बिगेन तुलाधर वयाच्वनागु जुल। थुगु इलय् खँ ल्हायेमाःसा स्वनिगःया थ्व ई धायेमाः धाःसा, चुनावया लिपांगु मतया नतिजा झीगु न्ह्यःने वयेत्यंगु दु। खय्त ला थ्व इलय् झीसं थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु इलय् चाहिँ 50गू मत जक ल्याखय् दनिगु अवस्था दु। थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु सम्भवतः आः थ्व मत नं अन्तिम अन्तिम चरणय् थ्यंगु दु। झीसं यक्वस्यां वडा चाहिँ यक्व येँयापट्टि वडा स्वयेगु खःसा, कांग्रेस व एमाले वर्चस्व दु धाःसा छगू चाहिँ एस, वडा नम्बर 15 चाहिँ एसयु नं छगू सिट हासिल यायेत वय्कःपिं तालान्दीगु जुल। थ्व ला जुल राजनीतिक सरगर्मी खँ व स्थानीय निर्वाचनय् छु भतिचा खँ जिं छिकपिन्त छ्वयागु जुल। धाये थौंया ज्याझ्वःपाखे आः झी वनेमाःगु अवस्था वल। थौंया ज्याझ्वः बारे खँ ल्हायेमाःसा थौं झीसं छम्ह विशेष कथंया पाहां ब्वनातयागु जुल। वय्कःया बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः ताःईनिसें विभिन्न क्षेत्रय् आबद्ध जुयाः ताःईनिसें विभिन्न क्षेत्रय् समाजय् योगदान यायेगु, अले विभिन्न खलः पुचलय् थःत पाना वयाच्वनादीम्ह व्यक्तित्व खः। वय्कःया बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः शिष्य समाज, अथे यलय् नगरपालिकाय् छगू सल्लाह बीगु कथं वय्कलं ज्या यानाच्वनादीगु दु धाःसा वय्कः विभिन्न कथं विश्व बैंकय् आबद्ध जुयाः छगू प्रोजेक्ट नं ज्या याःगु जुल, अथे रोटरी क्लब जुल, अले राजनीतिपाखें, अले लिसें वय्कःया मेगु छु धाःसा चाहिँ थ्व मेट्रो रेल हयेगु कथं गु स्वनिगलय् झीसं यक्व मेट्रो रेल खँ ल्हानाच्वनागु दु। मेट्रो रेल हयेगुपाखें नं वय्कः चाहिँ तल्लीन जुयाः ज्या यानाच्वनीगु दुम्ह व्यक्तित्व अथवा वय्कःया बारे छोटकरीं खँ ल्हायेमाःसा समाजसेवी एवं समाजसेवी भाजु सुरेन्द्र गोविन्दज्यू, सुरेन्द्र गोविन्द जोशी नाप झीसं थौं खँल्हाबल्हा ब्याकेत्यनागु जुल। झासँ थ्व वय्कः नाप जिं गुगुं खँल्हाबल्हा धया, वय्कः नाप खँल्हाबल्हा याये न्ह्यः वय्कःयात लसकुस याये थुगु ज्याझ्वःसं, सुरेन्द्रजी दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वना, लिसें हनाबना तयाच्वना। सुभाय् दु। तुलाधर बिज्ञानजीत, थौं छिगु थासय् थ्व खँल्हाबल्हाया नेवाः अर्गनाइजेसनं जितः सःतादिल, यक्व यक्व भिन्तुना नं दु, सुभाय् नं दु। आः खँल्हाबल्हा सुरु याये न्ह्यः चाहिँ छिगु दैनिकी गुकथं वनाच्वंगु दु, व नं न्यने। जिं छिगु म्हसीका ला जिं बिया, तर अय्सां नं जिं बी ल्वःमंगु व दाइनं थःगु म्हसीका छकः हानं थःगु माःकथं बीमाःसा गुकथं बी? ए, जि आः छम्ह प्राविधिक इन्जिनियर जुल। हला, जिं आः बैंककं मास्टर याना, वाटर रिसोर्सेसय्। अन आः झी सिभिल एभिएसनय् 10 वर्ष ज्या याना। अले अन राजीनामा याना, अले थ्व एयरपोर्ट दय्केगु झीगु टर्मिनल बिल्डिङ जापानिज ठेकेदारपाखें ज्या याना। अले अन लिहां वये धुंकाः जिं थन प्राइभेट निजी थःगु हे कन्सल्टेन्सी खोले याना 10 वर्ष तक मेबी बिल्डिङय् ज्या याना का। अन अले बिल्डिङ, हस्पिटल थ्व ज्या याये धुंकाः अले वर्ल्ड बैंक ज्या याना। वर्ल्ड बैंकय् 15 वर्ष यातायात विशेषज्ञ जुयाः ज्या यानागु जुल। वयां लिपा अन रिटायर जुइ धुंकाः, अन रिटायर जुइ 10 दँ दत। आः 10 दँ तक चाहिँ नि जिं विभिन्न समाजसेवा व आः थ्व झी ललितपुर महानगरपालिकायात 4 वर्ष न्ह्यवंनिसें आः थ्व इन्जिनियरिङ विषयलय् प्राविधिक सल्लाह बियाच्वनागु जुल। आः थौंकन्हय् दिनचर्या थ्व हे का, आः थौंकन्हय् चुनाव नं जुल, अले आः थ्व हे सोसियल सर्भिस उके बिते जुयाच्वंगु दु का। आः जितः यलय्‌पट्टि पृष्ठभूमि खँ ल्हायेबलय् चाहिँ यलय्‌पट्टि झीसं खँ ल्हानाच्वनेबलय् चाहिँ जितः छगू चाहिँ छु चाहिँ अजू चाहिँ धाःसा यलय् जातीय समाज चाहिँ यक्व संगठन दु, यलय् विभिन्न कथंया जातीय समाज दु, वय्कःपिं उलि सक्रिय नं दु। तर व दौरान नं छिकपिनि चाहिँ छगू चाहिँ सुरु धाःसा नि चाहिँ व छगू जातीय छगू छाता संगठन थें यल जातीय समाज धकाः नं दु, इखे छि कोषाध्यक्ष नं जुयादी मला। तर जिगु न्ह्यसः चाहिँ छु धाःसा नि उलिमछि जातीय समाजया आवश्यकता दु कि मरु? व जातीय समाजं यलय् समग्र विकासया निंतिं गुकथं भूमिका म्हिताच्वंगु दु? गय् खः, थुकी न्ह्यसः लिसः गुकथं वइ, खँल्हाबल्हा नं छु। आः ठ्याक्क खँ ल्हायेबलय् छिसं धयादी थें तुं थ्व जातीय धकाः थौंकन्हय् 21औं शताब्दीलय् जातीय खँ ल्हाये ज्यू ला कि मज्यू धइगु खँ छगू तःधंगु खँ का ला। तर जिमिसं थ्व जातीय धकाः कयागु गु किसिमं धाःसा झीगु तजिलजि फुक्कसिया रीतिरिवाज अलग अलग हला। आः यलय् जक आः थथें खनेदुपति जिमि जातीय समाज खलःलय् 21 धायेबलय् 21 पुचःत दु का हला। तर 21 पुचःत जिमि विभेदया लागि मखु कि, थःथःगु तजिलजि, थःथःगु धर्म, थःथःगु संस्कृति, मला, व रीतिरिवाजत कायम यानाः, वइत संवर्धन र संरक्षण यानाः, अले फुक्कं एकताबद्ध जुयाः न्ह्यःने न्ह्यब्वयेगु। व झी आः यलय् छुं नं संस्कृति, मंकाः संस्कृति यक्व दु, गथे कि बुंगद्यः सालेगु जुल, मला, अथें तुं भिंद्यः पुजा यायेगु जुल, थज्याःगु थज्याःगु संस्कृति यक्व दु का, हला। थज्याःगु तजिलजि झीसं म्वाका तयेत भौतिक या अभौतिक निगुलिं, हला, अमूर्त या मूर्त संस्कृति झीत म्वाका तयेत झीगु फुक्क जातितय् थःथःगु एकदम रंगी बिरंगी थःगु संस्कृति दुगुलिं यानाः थुइत म्वाका अवश्य तयेमाःगु जुल। थ्व पहिचानया लागि का, थःथःगु पहिचानया लागि। उकिया मतलब थ्व मखु कि ल्वापु यायेत मखु, विभेद यायेत मखु। आः न्हापा विभेद जिमिसं जातीय धकाः थ्व विषयलय् एकदम बृहत् छलफल याना। जिमिगु थ्व यल जातीय समाज धकाः जातीय समाज धाये ज्यू ला कि मज्यू धइगु खँय् बृहत् छलफल जूबलय् मखु, झी जातीय जूसां नं छधी छप्पँ जुयाः जुइगु जाति जुयाः झी जातीय समाज हे धायेगु धइगु फुक्कसिया मंकाः बिचाः खलं थ्व जातीय समाज एकदम एकताबद्ध जुयाः मंकाः ज्या यायेत, यलया मंकाः ज्या यायेत न्ह्यब्वनाच्वंगु तसकं बांलाःगु ज्या जुयाच्वंगु दु। अवश्य नं, 21औं शताब्दी जातीय खँ ल्हाये ज्यू मज्यू धइगु थ्व न्ह्यसःया छिं पाय्छि कथं लिसः नं बियादीगु थें च्वं। तर अय्सां नं झी जातीय, जातीय धकाः हालाच्वनीगु थुगु अवस्था अथवा जात धाःसां झीसं नेवाःतय्गु समग्र जातीय खँ ल्हानाच्वनीबलय् नेवाः जाति, नेवाः वर्ग धकाः खँ ल्हानाच्वनीबलय् झी अल्पमतय् लात धकाः विभिन्न खँ ल्हानाच्वनीगु इलय् स्वनिगलय् झी भतिचा थ्व निर्वाचन नं जुल, निर्वाचनमय जुयाच्वंगु थुगु इलय् थ्व नाप छकू नं खँ स्वाकाः छितः न्यंसा, छि छाय् धाःसा छि छम्ह राजनीति व्यक्तित्व नं जुल, थ्व न्ह्यसः जिं छितः पाय्छि जुइ थें जिं ताय्का। झी थौंकन्हय् चाहिँ झी नेवाः जाति, जाति धकाः हालाच्वनीगु पाय्छि दु कि मदु, व हालाच्वनागु छतु, हालाच्वनागु छतु दु, तर छतु चाहिँ उद्वः गति लगे जुल धाःथें, थ्व चाहिँ आः बालनिसा थें गैर जातितय्सं चाहिँ यलय् येँय् चाहिँ आधिपत्य जमायेगु कथंया थ्व परिदृश्य गु ब्वलना वःगु दु। थुइत गुकथं का झी चाहिँ नेवाः, नेवाः धकाः हालाच्वनीगु, तर नेवाःतय्सं नेवाःतय्त ग्वाहालि मयायेगु, नेवाःतय्सं ब्यूगु क्यान्डिडेटत झीसं चाहिँ स्वीकार मयायेगु, अले गैर नेवाःत वयाः थन चाहिँ हाबी जुइगु अवस्था स्वनिगलय् खनेदये धुंकूगु दु, येँय् खनेदये धुंकूगु दु, थुइत गुकथं स्वयेगु? थ्व फुक्क समग्र न्ह्यसः। वइत थ्व खँ जिमिसं थ्व यक्व बिचाः याना, थ्व निगू किसिमं बिचाः यायेमाः का। छगू चाहिँ नि झीपिं न्हापां नेवाः, आः जिपिं सेस्यः जुल, न्हापां जि जोशी जुल, अनं सेस्यः जुल, अनं नेवाः जुल, अनं जि नेपाली धकाः ला जिं थःगु गौरव ला याये माः नि, थौं जिं थ्व तकलिफ पुना तये का। मखु ला, छाय् धाःसा फुक्क नेपालीतय्सं थ्व हे तकलिफ पुइगु खः। झीसं झी नेवाः धायेवं मेपिं जात झी स्वयाः क्वय् या, झीसं क्वय् तयेमाःगु या, झीसं अलग तयेमाःगु खँ मखु। तर झीगु तजिलजि ला म्वाका तयेमाल। व छु धाःसा नि, जि जोशी जुयाः जिं जात स्वयेगु या सुइतं साइड बीगु ज्या जिं यानाच्वन धाःसा जिगु छगू व पहिचान जुल का, व जिगु छगू रंग जुल का। छगू बगैंचाय् 15गू किसिम किसिमगु स्वां दःसा जकं बांलाइ का। आः फुक्कं वया छगू वांगु, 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 ह्याउँगु, ह्याउँगु, ह्याउँगु जुल ला बांलाइ मखु। वांगु, ह्याउँगु, म्हासु, तुयु फुक्कं दइ। वइत चाहिँ नि अलग धकाः ठाने याये मजिल। व विचारया खँ का, एटिच्युडया खँ का। उकिं जिं ला छु धाये धाःसा नि, छु, आः झीसं नेवाः धकाः हालाच्वना, छु सगरमाथा झीगु मखु धायेगु ला? व कर्णाली अपाय्‌धंगु रिभर झीगु मखु धायेगु ला? नेवाःतय्गु मखु धायेगु ला? या झी जनकपुर धाम अपाय्‌धंगु धाम दु, लुम्बिनी दु, झीगु मखु धायेगु ला? थ्व काठमाडौंलय् दुने च्वंगु जक नेवाःतय्गु, नेवाःत झी धकाः हालाच्वनीगु ला कि झी नेवाःत खः, तर झीगु पहिचान कायम जुइमाल, जिं धयागु व का। हला, जिगु बिचारं स्वयेबलय्, हजुर, धयादिसँ। जिं छु धाइच्वना इलय् चाहिँ, छगू चाहिँ झी हाः चाहिँ च्वनागु दु, व हाः थें झीसं चाहिँ थःगु नेवाःतय्गु कला संस्कृति अथवा थःगु धर्म कर्म फुक्क रक्षा यायेगु निंतिं झीसं ज्याखँ चाहिँ उलि मयानाच्वना खः ला धयागु जुल। छाय् धाःसा जिं न्हाचः परिदृश्य धया स्थानीय निर्वाचन आः स्वनिगलय् स्वयेगु खःसा गैर नेवाःत चाहिँ आः थन व मेयर जुया वःगु दु। थ्व छगू नेवाःतय्गु निंतिं लसताया खँ अथवा चाहिँ नेवाःतय्सं आः चाहिँ बिचाः यायेमाःगु खँ, थुइत गुकथं स्वयेगु? हो, थुइत आः गथे यानाः स्वयेमाल धाःसा, आः थौंकन्हय् नेवाः जाति धकाः जक, नेवाः भाय् धकाः हालाः जक मनूतय्त चित्त बुझे जुइ मखु। व बिचाः यायेमाल का। झी फुक्कं छधी छप्पँ नेपाःमि धाये फय्केमाल। झी नेवाः जुयाः नं नेवाः खः। झीगु धर्म संस्कृति झीसं ब्वलंकेमाः, झीसं संरक्षण यायेमाः। उकिया मतलब व मखु कि मेपिन्त फ्वतेलाः मखु। मेपिन्त नं ब्वलंकेमाल। राई, गुरुङ, मगर इमित नं ब्वलंकेमाल धकाः झीसं आः सः पिकाये फय्केमाल। मखु ला, या बर्मू हे जुइमा, या न्ह्याम्ह हे जुइमा, फुक्कसित ब्वलंकेगु खँ झीसं ल्हाये फय्केमाल। थः ब्वलनाः नं कर्पिन्त नं ब्वलंकेगु खँ ल्हाये फःसा थौंकन्हय् चाहिँ नि झीत थाय् दइ। आः काठमाडौंलय् स्वनिगलय् खँ ल्हायेगु दुसा छिं 40 पर्सेन्ट पो नेवाः मदये धुंकल का। हला, थ्व जिं रिसेन्ट थ्व डाटा स्वयागु जुल। अले छितः नेवाःतय्सं त्याके धकाः हालेमाःगु हे विषय मखये धुंकल व। नेवाःतय्सं जक त्याकेगु धयागु खँ आः बिल्कुल गलत जुइ धुंकल, स्वयादिसँ। छाय् नि नेवाः छधी छप्पँ जुइ, स्वम्ह नेवाः स्वंगू दलं दये दनि, अले इमिगु विभाजन जुयावनी, अले मेपिं पिने च्वंपिं फुक्कं इमिगु विचारं, स्वविचारं छधी छप्पँ जुल धाःसा नेवाःत गन दइ? उकिं आः नेवाः जक धयाः हालाच्वना मजिल। झी नेपाःमि धाये फय्केमाल। थ्व इलय् दाइनं संकेत याःगु छु धाःसा, जिं नं धाइ, पृष्ठभूमि जिं धाइ थें, झीसं ज्याखँ छु धाःसा छप्पँ छधी जुइ मफु ला, स्वम्ह नेवाः स्वंगू थासं दनिबलय् मेपिन्सं भाइ फुटे गवार लुटे धाइगु कथंया चाहिँ परिदृश्य थन ब्वलंगु खः। मखु, व धाये ज्यामछि जिं व हे धयागु न्हाचः। विचार धयागु नेवाःतय् नं फरक जुइ, मेपिं राई गुरुङ मगरतय् नं फरक जुइ फु। छम्ह विचार आः छिसं बालेन शाहया नां काल। बालेन शाहं थज्याःगु मेसेज बिल कि वया विचार नाप संलग्न जुइत फुक्कसित थाय् बिल वं। व थें तुं झी नेवाः जुयाः नं, नेवाः धयाः नं फुक्कसित उके दुने दुथ्याकेगु किसिमं झीसं बिचाः बी फय्केमाल। झी नेवाः जक अलग धकाः छुटे याये मजिल। व बिचाः पिकायेमाल का आः। जिपिं नेवाः जुयाः नं जिपिं जक धयागु मखु नि, झी सकलें नेपाःमि धयागु अज्याःगु बिचाः प्वंके फःसा जक वइ का आः। जिपिं नेवाःत जिमित जक माल धकाः धयागु खँ ल्हाये मजिल आः। झीत छुं नं आः ला लोकतन्त्र दु, झीत छुं नं समस्या जुल धाःसा झीसं गुथि विधेयकय् स्वयादिसँ। झीगु अधिकार झीसं कायम यायेमाः, उके छुं हे धायेथाय् मदु। झीगु अधिकार संरक्षण यायां, झीगु तजिलजित संरक्षण यायां झी नेपाःमि धाये फय्केमाल। बस, जिगु खँ व ले का। अवश्य नं थ्व मनन याये बहः जूगु खँ, अले छिं फुक्कसियां थुइकेमाःगु खँ छकः थुइकादिल। जि आः मेगु विषयवस्तुपाखे वने। दाइ ला शिष्ट समाजया अध्यक्ष तक नं जुयादी, मला, नायः तक नं जुयादी। जिं न्हाचः नकतिनि धाइ थें जातीय समाजया चाहिँ थ्व यल जातीय समाजया ल्यू दांभरि तक नं जुयादिल, ल्यू दांभरि मखु, दांभरि नं जुयादिल। थ्व शिष्ट समाजया बारे खँ ल्हायेमाःसा थ्व शिष्ट समाज गुकथं गठन जुल, शिष्ट समाजया थौंकन्हय् गुकथं ज्या यानाच्वंगु दु, शिष्ट समाजया भूमिका समाजय् च्वंपिं शिष्यतय्त थकायेगु निंतिं गुकथं ज्या यानाच्वंगु दु, शिष्यत ला देय् न्यंक हे धाइ थें शिष्यत छ्यले जुयाच्वंगु दु। दाइपिं यलय् च्वंपिं शिष्य समाज जक जुयाच्वंगु खः कि स्वंगू प्यंगू न्ह्यसः छकलं हे धाइ। ज्यू, बांलाः जू हला। आः थ्व शिष्य समाजया इतिहास धइगु थौं 8 दँ दत हला। यक्व पुलांगु मखु नि, तर मेमेगु समाजत यक्व हे पुलांगु समाजत यलय् दये धुंकाः तिनि। उबलय् डाक्टर केदारलाल श्रेष्ठ जु, आः थौं वय्कः मन्त हला, झी रोनास्टया अध्यक्ष जुयादी धुंकूम्ह। वय्कलं थ्व समाज चाहिँ नि निस्वना थकूगु जुल। उबलय् यक्व हे प्रयास यानाः वय्कलं त्वालय् त्वालय् थ्व शिष्यत मुंकाः यक्व हे बहस यानाः बल्ल तल्ल चाहिँ नि छगू समाज गठन जूगु जुल। आः थ्व समाजया मू उद्देश्य, मू आजु हे छु धकाः धाःसा थ्व थःगु तजिलजि, थःगु तजिलजित संरक्षण यायां मेगु जाति नाप सम्बन्ध तयाः या मेपिं नेपाःमित नाप फुक्क सम्बन्ध तयाः थ्व झीगु देश गथे यानाः विकास यायेगु खः, उकिं नाप नापं शिष्यतय् छुं नं ल्यूने लानाच्वंपिं दःसा इमित गथे यानाः न्ह्यःने हयेगु, इमित गथे यानाः ब्वलंकेगु व झी विकास क्रमय् शिष्यतय् भूमिका छु जुइमाल, उइत बांलाकेगु, ब्वलंकेगु उद्देश्य तयाः गठन जूगु जुल का। हला, थ्व उकिं चाहिँ नि, थुकिं चाहिँ नि अल्टिमेटली तक लिपा वनाः राष्ट्रिय एकतायात जोड ब्यूगु दु का। आः उकिं जिं न्हाचः खँ नं थ्व हे धयागु जुल। राष्ट्रिय एकतायात जोड बियाः आः चाहिँ नि थ्व शिष्य समाज थुसी विधान फेरे याना जिमिसं, विधान फेरे याना आः सिधयेथाय् नं पास जक याये बाकी दनि। आः थ्व चाहिँ नि संसारभरिया, आः थथे यलय् दुने जक दयाच्वंगु, रिङ रोडया दुने जक। आः रिङ रोडया पिने नं वनीगु जुल, इकाइ धकाः गठन याना। आः थथे इकाइया हिसाबं वनीगु जुल। अले अनं वनाः झी पिने जिल्ला जिल्लाय् नं खँ जुयाच्वंगु दु खला। आः उथें तुं आः येँय् नं छगू शिष्य समाज दु। आः वय्कःपिन्त नं गथे यानाः दुहां झायेगु खः, जिमिसं खँल्हाबल्हा याये पाके दनि। अथें तुं आः थन मेगु थाय् नं निथाय् जम्मा मेगु निगू शिष्य समाज दु का झी पिने, यलं पिने। अथे जुयाः जिमिसं चाहिँ नि अमेरिकाय् जुल, अथें तुं लन्डनय् जुल, अनं वनाः झी अस्ट्रेलिया, थ्व स्वथाय् नं जिमिगु चाहिँ नि शाखा इलाका खोले यायेगु चाहिँ नि खँ जुयाच्वंगु दु खला। आः थ्व हे प्रयासय् जिमिसं चाहिँ नि छगू चाहिँ नि छगू जब ब्याङ्क धइगु नं दय्केत्यनागु दु मस्तय्त, ल्यासा पुचः धकाः ल्याय्म्ह व ल्यासेत मिले जूपति, युवा जक धायेबलय् खय् भाषां थें च्वनाः जिमिसं नेवाः शब्द क्रिएट यानागु जुल का। ल्यासा पुचः धकाः ल्याय्म्ह व ल्यासे मिले जुयाः ल्यासा पुचः 18 वर्षंनिसें 25 वर्ष दुपिन्त विशेष तालिम बियाः हला, वय्कःपिन्त चाहिँ नि थःगु ज्याया लागि सुथां लाक ज्या यायेत तालिम बीगु, अले जब ब्याङ्क दय्केगु, थज्याःगु चाहिँ नि अले जुल। अले झी भतिचा ज्यामिछि यानाच्वंपिं, कथं महंपिन्त सुनानं रिपोर्ट यात धाःसा वय्कःपिन्त गथे यानाः ग्वाहालि यायेगु खला। आः थौंकन्हय् फुक्कसिया काय् मस्त, म्ह्याय् मस्त पिने पिने लानाच्वंपिं यक्व दु। आः सुं बिरामी जुल, गथे जुल धाःसा वय्कःपिन्त नं बिचाः याये माःगु किसिमं छुं दत धाःसा उके नं ग्वाहालि यायेगु धइगु चाहिँ नि जिमिसं व लक्ष्य तयाः न्ह्यः वनाच्वनागु दु। थ्व शिष्यतय्गु खँ ल्हायेगु खःसा चाहिँ अप्वः चाहिँ धापू छु दु धाःसा चाहिँ छुं नं कथं जात चाहिँ मिले मजुल, श्रेष्ठ च्वयेगु धकाः चाहिँ धापू दु, मला। धात्थें थ्व ह्विना ह्विना जक खः कि, धापू जक खः कि, खँ जक खः कि, वास्तवय् नं थ्व जुयाच्वंगु दु, थुके छिकपिनि ध्यान वः कि मवः? अथे का, स्वयादिसँ। आः जिं न्हाचः धया धुन, थ्व श्रेष्ठ जाति धइगु गनं वल धइगु छिसं धाःगु प्रश्नया आः लिच्वः चाहिँ नि गथे जुइ धाःसा, थ्व शिष्यत धइपिं मल्टी कास्ट का, मल्टी कास्ट धकाः गथे धायेमाल धाःसा, झीगु हिन्दू वर्णाश्रम अनुसार प्यंगू बाहुन, क्षेत्री, मतलब ब्राह्मण, क्षेत्री, वैश्य, शूद्र प्यंगू धयातःगु दु का हला। आः व हिसाबं यायेबलय् थ्व शिष्यतय् जातियलय् चाहिँ नि स्वंगू जात दु का। बर्मू, अनं वना ठकुरी, अनं वना वैश्य धकाः स्वंगू जाति दु। व स्वंगू जातिलय् उपजाति चाहिँ नि आः तक रेकर्ड अनुसार 110 वटा दु का। हला, हारा धयादिसँ, आः ख्वपय् वनेबलय् किसिम बाटा जू, मुस्या जू, ह्यः जू, ख्यं जू, आः छु छु दु, छु छु दु का। आः उके नं मुख्य चाहिँ नि छु धाःसा, आः जिपिं जोशीत का। जोशी व कर्माचार्य धइपिं जनै तइपिं का। जनै तइपिं पुरोहित का, बर्मूत का जिपिं। हजुर। हला। तर थन ब्याहा याये मरुलिं जिमु थः अथि नाप ब्याहा याये मजिल, थः गोत्र नाप ब्याहा याये मजिउबलय् शिष्यत नाप ब्याहा याये माउलिं यानाः जिपिं चाहिँ नि शिष्य जूगु का। हला। उथें तुं कर्माचार्य नं वय् का, इमि नं जनै दु का। हला। जनै धइगु निम्हय्सिके दइ का, छगू त शिष्यके, झी कर्मा, झी बर्मूके दइ कि क्षेत्रीके दइ का। खय्‌तय् जूसा। हला। आः बर्मू, आः मेगु झी बुद्धिस्टतय्‌के ला जात मरु, व थथे जात मरु जुल। आः थ्व निगू दुलिं यानाः जिपिं बर्मू नं दु, क्षेत्री, मल्ल, अमात्य, प्रधान धइपिं इपिं क्षेत्रीत का, ठकुरीत का। हला, जुजुथाय् नाप च्वनाः प्रधानमन्त्री जुयाः ल्वाये माःथाय् ल्वाःपिं, हतियार ज्वनीपिं का इपिं। हला, आः जिपिं बर्मू खः, जिपिं नं जनै दुपिं का, जोशी व कर्माचार्य ज्यःपुजाइपिं। हला, आः चाहिँ नि लिपा जुया वंलिसे आः बर्मूतय् पुइना हल, कर्माचार्य म्वाय्‌का हल, व मेगु हे खँ जुल का। आः अथें तुं वैश्य धइपिं नं आः तक नेपाःया इतिहास छिसं स्वयादिल धाःसा, थ्व नेपाःयात म्वाकातःपिं प्रशासन, सरकारया फुक्क ज्या म्यानेजमेन्ट यानाच्वंपिं हे शिष्यत का। छिसं बांलाक छकः बिचाः यानादिसँ। मेगु जितः चाहिँ थ्व जातीय समाजपिं नाप विभिन्न जातीय वर्गपिं वय्कःपिनिगु च्वय् च्वय् च्वय्‌पिं खँ ल्हायेबलय् जि थः नं उदाय् जुल। उदाय्‌त नाप खँ ल्हायेबलय् मेगु कथं वइ, ज्यापुत नाप खँ ल्हायेबलय् जिपिं आदि भूमि ज्यापुतय्सं चाहिँ थ्व नेपाःया चाहिँ धरोहर थाय् च्वंगु धइगु, आः छिं नाप खँ ल्हानाच्वनाबलय् छिं आःयागु कथं दाबी यायेगु, अथवा मानन्धर नाप खँ ल्हायेबलय् इमि नं उ कथं दाबी। खःसा वास्तविक खँ चाहिँ छु खः? थुति गुकथं दुवाले? मखु। फुक्कं थःथःगु कथं दाबी यानाच्वंगु दु थ्व इलय्। मखु, मखु, छिसं भतिचा खँ मथू जक सम्झे याना का जिं। छाय्धाःसा, जि छु धाइ धाःसा शासन व्यवस्था चले यायेत। तर झी थन म्वायेत ला बुँज्या याइम्ह किसान मोर्चा ला जिं गथे यानाः जानेगु, जिं गथे यानाः क्यनेगु, मखु ला? जितः भाँडाकुरा माःम्ह ताम्राकार मोर्चा जिं गथे यानाः भाँडाकुरा दय्केगु, जितः माःगु चिकं मोर्चा, मानन्धर मोर्चा जिं गथे यानाः चिकं नयेगु, मखु ला? उकिं थ्व समाज च्वनाच्वंगु थ्व जिं धयागु व मतलब मखु कि सिख्यःतय्सं जक थ्व समाज दय्कातल धयागु मखु। थ्व समाज ला फुक्कसिगु उलि हे झी नेवाः समाज धयागु दक्व तःधंगु हे थ्व का। झीके थः हे गाःपिं का, फुक्क हे दु। मखु ला, फुक्क सुइतं नं झीसं छुं ज्याया लागि सुइतं धाः वने म्वाः। झी थः थःम्हं गाः। उकिं मतलब सिस्यःतय्सं सिस्यः फुक्क हे गाः धयागु मखु जि। जिं खालि छु धाःसा प्रशासन यन्त्र। आः तकया प्रशासन यन्त्र चले यानाच्वंपिं धायेत 46 साल न्ह्यः तक धायेमाल का। प्रशासन यन्त्र दरबारय् दुने छिं यथाः स्वयादिसँ। खला, थ्व न्ह्याकाच्वंपिं जुजुपिन्त बुद्धि बियाच्वंपिं फुक्क चाहिँ नि सिस्यःत का उबलय्। थौंकन्हय्‌पिं नाप खँ ल्हायेगु खःसा, थौंकन्हय्‌पिं नाप झीसं थ्व ज्वः लाका स्वयेगु खःसा बर्मुडा धायेमाल, मला, बर्मुडा चाहिँ प्रशासन ख्यलय् झीसं यक्व बर्मुडातय्सं दु, बर्मुडातय्सं प्रशासन ख्यलय्। न्हापा चाहिँ सिस्यःत खनी का, मला। न्हापा सिस्यःत जक का। आः न्हापा सिस्यःत उकिं ब्वःबिउ जुइ। प्रशासनय् च्वनीपिन्त ला न्ह्याम्हस्यां ब्वःबी माल, जा, थःपिं का व खँ ब्यउया जुल का, खला। तर अथे मखुत, झीपिं, जिं धयागु चाहिँ नि, झी फुक्क जातिं पूर्ण जुयाः थःगु ज्या, थःगु खँ, थःगु देश बल्लाकाच्वंपिं धयागु का, झी नेवाःत। थःम्हं गाःपिं, गनं हे सुइतं धायेमाः, छुं नं धायेमाः। सिस्यःत धाःसा ला दु नि, धाःसा दाइनं न्हाचः गोत्रया धर्मया नं खँ ल्हानाच्वनाबलय् सिस्यःत चाहिँ समस्त हिन्दू धर्म, हिन्दू चाहिँ जुल का ला दाइ। थुइत आः गुलिस्यां हिन्दू धाये मयःपिं नं दयेफु, हला। आः सनातनी धायेमाःपिं नं दयेफु, मखु ला। छु पाः, हिन्दू व सनातन धायेबलय् छु पाः? आः हिन्दू धयागु आः व निगू का। छगू हिन्दू धकाः झी चाहिँ नि थ्व इस्टं व वेस्टं वःगुपट्टि खँ का। सनातनी धकाः धाल ला झी चाहिँ नि इस्टं वःपिं जुइ, मखु ला, अप्वः यानाः थ्व बंगालपाखेंया प्रभाव दुबलय्, बंगाल व दक्षिणया प्रभाव दुबलय् सनातनी जुल का। खला, सनातनी जुल का, वेदय् आधार जूपिं जुल ला, वेदं हिन्दूया खँ ल्हाइ मखु का। मखु ला, आः इन्डस भ्याली सिभिलाइजेसन वये धुंकाः उखें पश्चिमं चाहिँ नि हिन्दू वल का। इन्डस भ्यालीत हिन्दूकरण यात का, हला। आः उखें झी थन काठमाडौं धयागु मेल्टिङ पट निखें नं प्यखें वःगु दु का झीथाय्। हला, झीथाय् पुलांपिं स्वयेमाल धाःसा झी चाहिँ नि थन सुनानं थन क्लेम याये फइ मखु कि जिपिं न्ह्यवः वइपिं धकाः क्लेम यायेत आः थथें झीगु भाषा धयागु नेवाः भाय् धयागु टिबेटो बर्मन का। हला, आः व टिबेटो बर्मन जाति गुबलय् धोती जक ची सःबलय् या लं हे फी मसःबलय् वयाच्वंपिं 5000 वर्ष न्ह्यवः भाय् ल्हाइपिं, नेवाः भाय् ल्हाइपिं, गज्याःगु नेवाः भाय् ल्हात झीसं मस्यू का अझ नं। हला, व लं थौं थें याःगु लं फ्वनीपिं मखु। इपिं बुँज्याय् सः ला मसः ला व नं मस्यूनि का। तर सः जुइमाः का, छाय्धाःसा नि व मामा, मामा, मामा क्वहांबलय् आः झीगु भाय्‌या खँ ल्हात धाःसा झीगु चाहिँ नि टिबेटो बर्मन धाइ। व चाहिँ नि टिबेटो बर्मनय् हिमालयन ल्याङ्ग्वेज, हिमालयन भाषाया ब्रान्च, शाखा चाहिँ नि न्यागू शाखा मध्ये झी चाहिँ नि छगू शाखा का। नेवाः भाय्। थ्व ला छिसं स्यू हे जुइ ला। उकिं थ्व खँ ल्हानाच्वना ताःक जुइ। बरु ज्यू जुल। आः जि चाहिँ छु, भतिचा प्रसंग हिले मास्ति वल। झीसं थ्व जाति नं खँ ल्हाना, अन सिस्यः समाजपट्टि खँ ल्हाना धुंकाः चाहिँ दाइ ला बहुआयामिक व्यक्तित्व थें जिं ताय्‌का। मला दाइ एक चाहिँ, हजुर। दाइ ब्वनेबलय् चाहिँ विभिन्न कथंया चाहिँ छिमि दुवान व्यक्तित्व, विभिन्न कथंया चाहिँ दाइ योगदान जूगु ख्यलय् चाहिँ यल महानगरपालिकाय् नं दाइगु चाहिँ छगू प्राविधिक सल्लाहकार कथं दाइनं पूर्ण ज्या यानागु अनुभव जुल, मला। हजुर, व अनुभव थ्व दबू मार्फत इने माःसा गुगु थें यानादी, व छकः नं कनादिसँ। आः यल महानगरपालिकाय् विभिन्न बमालाः यक्व ज्या दु खला। आः उकिं थुसी हानं चिरबाबुजी हे मेयरय् हानं वल, 15,000 भोट अप्वः कयाः त्यात। हला। आः वय्कः जिगु पार्टीम्ह नं जुल, हला। आः जिगु लागि ला तःधंगु खुसिया हे खँ जुल। आः वय्कःया पालय् वय्कलं यक्व हे प्रयास यानादीगु दु हला। तर वय्कलं प्रयास याःसां नं याये मफुगु कारण नं अन दु का। छाय्धाःसा वय्कःया अन नगरपालिकाय् बहुमत मदु का हला। आः छगू चाहिँ नि दक्व लिकुनाच्वंगु ज्या धइगु जिमिसं चाहिँ नि निगू ज्या लिकुन का। आः छगू चाहिँ नि, आः गु ज्या याये फःसा झी कोरोना जूगु टाइमय् व कर पुलेत अन लाइन च्वनेमाःगु। हला, तसकं हे थाकुगु ज्या। आः जिमिसं व ज्याया लागि नं व ई-पेमेन्ट, ई-सेवां चाहिँ नि ध्यबा पुले जीक धकाः उइत न्ह्यब्वाःगु जुल। हला, योजना दय्कूगु जुल। अले अथें तुं इलेक्ट्रोनिक बिल्डिङ पर्मिट सिस्टेम धकाः नक्सा पास यायेत नगरपालिकाय् वने म्वाकेगु। व नं तयार हे दु का, हला। आः तर उकिया लागि माःगु हार्डवेयर, सफ्टवेयर झिके यायेत आः बजेट, बच्छि जक बजेट तयाः टेन्डर यात। आः लिपा नं विपक्षं छु धयाबिल, ए, बजेट हे मदय्कं योजना दय्कल धकाः हल्ला यानाः अख्तियारय् नालिस तयाः फुक्क हे बन्द, खँ हे बन्द जुल। आः तक नं व याये मफुनि। थज्याःगु बांलाःगु ज्या हे याये मफया वन। हला? आः थज्याःगु प्रयास याना। आः मेगु बांलाःगु ज्या ला छितः कनाच्वनेमाःगु मखु, न्ह्यःने हे दु, झीगु न्ह्यःने हे, हला, आः छगू त स्ट्रिट लाइट तःगुपट्टि, हला, आः बहनी छि यलय् दुहां वये धुनसाथं छिसं छगू हे फिलिङ जुइ का ला। आः व जुल, अन रिङ रोड ग्रिनरी, छिसं हुन छु, टेकुनिसें कयाः बालकुमारी तक ग्रिनरी स्वल धाःसा व नं आः व पिने झी विदेशी पासापिसं सहयोग यानाः उकिपाखें व नं जुल। आः अथें तुं थन मंगलबजारया धः दय्काच्वंगु दु, अथें तुं बिजुली लाइन, आः झीथाय् फोहोर, आः झीथाय् फुक्क दक्व झीगु काठमाडौँया विडम्बना हे फोहोर का, पपुलेसन व फोहोर। हला, फोहोरया छता जक फोहोर मखु, झीसं छेँनं वांछ्वय् फोहोर जक मखु, तारया फोहोर, मोटरया फोहोर, मोटरं कुँ पिहां वइगु फोहोर, घुस नइगु फोहोर, फोहोरै फोहोर का। आः थ्व फोहोर फुक्क झीत सुचुकेत यक्व हे ज्या यायेमानि, हला। आः उकिया ज्याया लागि आः जिमिसं याये फुगुपट्टि, ग्वाहालि यायेमाःगुपट्टि, सल्लाह बीमाःगुपट्टि, वय्कलं यक्व हे कोसिस यानादीगु दु, हला। तर आः उकी नं लिचिनाच्वंगु, ल्यनाच्वंगु ज्यात आः वय्कलं यानादी धइगु जिमिसं भलसा कयाच्वनागु दु। दाइ, थ्व दाइनं थ्व फुक्क चाहिँ जितः धाइच्वंगु चाहिँ जिं गय् कथं अनुभव याना धाःसा, दाइनं कांग्रेस, चिरिबाबु दाइ नं कांग्रेस, गन चिरिबाबु दाइ प्रवक्ता कथं वय्कःया खँ जक छिं न्ह्यःने हयादीगु खः कि धात्थें यलय् चाहिँ उकथं विकास चाहिँ जूगु दु कि खः? ए, व जिं न्हाचः धया धुन नि, मजूगु खँ नं छितः कने धुन हला। जि कांग्रेस जुयाः जक धयागु मखु। नर्से वय्कःयात थौं चाहिँ नि आः न्हापा वय्कः 22,000 भोटं, 22,000 भोट ला 24,000 भोट हःगु। आः थुसी चाहिँ नि वय्कःया भोट 35,000 गथे जुयाः थ्यन? जिं धयागु, जिगु प्रवक्ता, आः जि वय्कःया प्रवक्ता नं मखु, मखु ला छगू त। आः थौं नं चाहिँ जिगु टर्म नं सिधये धुंकल, हला। प्रवक्ता नं मखु, छाय्धाःसा नि, आः वय्कःया प्रवक्ता ला वय्कःया दये दु नि, राजु महर्जन नामं, मखु ला। जि प्रवक्ता जुयाः धयाच्वनेमाःगु खँ मखु। थ्व यलय् च्वंपिं जनतां म्हसीकाः वय्कःयात न्हापा 24,000 भोट थ्यंथाय् थुसी चाहिँ नि 35,000, 10,000, 11,000 अप्वः बियाः त्याकाबिल का। जितः छगू खँ न्यनेमास्ति वइ न्ह्याबलें। यल व स्वनिगःया पति झीसं दुवाला स्वयेबलय्, यल व स्वनिगःया पति वास्तविक खँ न्ह्यःने तयाः स्वयेबलय् चाहिँ विद्यासुन्दर शाक्य केहेँ अथवा कोर सिटी निंतिं वय्कलं व यक्व हे ज्या सम्पदा निसें कयाः, नेपाल भाषा संरक्षण यायेगु निंतिं कयाः, गुथि गहनायात निंतिं कयाः यक्व हे अनगिन्त ज्या याःगु खने दु। तर वय्कः चाहिँ येँ मिडियापाखें प्रचार जुइबलय् चाहिँ छुं नं ज्या मयाः धकाः अय् कथंया प्रचारबाजी जुयाः चाहिँ थौं पार्टीं टिकट मब्यूगु खः ला, छगू न्ह्यसः व बांलाक न्यनादिसँ। अले मेगु न्ह्यसः चाहिँ यलय् चाहिँ मनूतय्सं छु धाःसा छिं धाइ थें न्हाचः जिं व न्ह्यसः व आः थ्व भतिचा पाये नं फु। टेकुया पुल अथवा थापाथली पुल कटे जुइसातं यलय् वनीबलय् मेगु कथंया चाहिँ वातावरण झीसं नं छिं धाइ थें जिं नं सहमत दु कि। उखे वनीबलय् चाहिँ सफा जुइगु वातावरण, अन बहनी वनीबलय् मतय् वातावरण यक्व दु। आः जूगु चाहिँ खासय् छु खः? यलय् चाहिँ विद्यासुन्दर शाक्य उलिमछि ज्या याःगु चाहिँ खने मदु, वय्कःयात पार्टी टिकट हानं द्वने नं मबिल। तर चिरिबाबुजुं चाहिँ उइ ज्या खनेदयाः पार्टी विश्वास यानाः चाहिँ व हानं छकः टिकट ब्यूगु खः कि समग्र छिं थ्व निगू खँ जिगु दुवाला, थुलि छिं गुकथं स्वयाच्वना? आः खँ अथे का, गुलिं गुलिं छिसं धाःथें नं जुइ फु। थःम्हं यानागु ज्या बांलाक कने मफयाः नं जुइ फु, हला। प्रचार याये मफुत, या च्वय् च्वंपिन्त, अले थ्व दलगत खँ धइगु, झीसं व 1 प्लस 1 2 मखु का दु नि। झीसं पिने च्वनाः स्वयेबलय् खला, अले अथे जुयाः ला बालेन शाह वल। अथें वःगु ला मखु नि। उकिं थ्व च्वय् च्वंपिनि छु छु बिचाः दु, गय् गय् दु, छाय् टिकट बियु, छाय् टिकट मबियु, सु खः, गु खः, उकिया खँ ल्हानाच्वने भचा ताःहाकः हे जुइ का ला। थ्व निर्वाचनया पूर्व सन्ध्या दु, निर्वाचनया थ्व मतगणना पेरिफेरी दु रे। व भतिचा चाहिँ पार्टी न पार्टी आबद्ध जूगु हिसाबं थ्व टिकट बियु खँ नं भतिचा चाहिँ व जातीय छरी अथवा च्वय् च्वंपिं नेतातय्सं थःगु धुकू जाय्केगु पति कथं अवसर कथं नं कयाच्वंगु खः कि गय् खः? थ्व चाहिँ जिं नं मथू। थ्व दाइपिं पार्टी लगे जूपिं चाहिँ थ्व अथे ग्रासरुटय् च्वंपिं मनूत जिपिं थेंपिं आम जनसमुदायपिन्त थुइके फइगु खः कि गय् खः? मखु, थुइके, छाय् थुइके मफइगु खँ हे मदु नि। आः स्वयादिसँ, आः चिरिबाबु थन मेयर दंबलय् मेपिं प्यम्ह ला न्याम्ह मेपिं मेयर दु का। हला। आः वय्कःयात छाय् बिल धइगु खँलय् वय्कःया कन्फिडेन्स, वय्कलं अन वनाः वय्कःयात नं अथें ब्यू ला मखु, थें च्वं का जिं स्वयेबलय्, हला। आः वय्कःया ज्या स्वल, मखु ला, अले वय्कःया कन्फिडेन्स, आः जि छु छु याये फु, गय् याये फु धइगु स्वल जुइ। आः अथें तुं आः मेमेगु खँ नं यक्व दु का। व च्वय् च्वंपिन्त कन्भिन्स मयाकं टिकट वइ धइगु जुइ मखु का। आः क्वं जक छ्वयेबलय् क्वं ला फुक्कसितं छ्वःगु जुल, न्याम्हसितं छ्वःगु जुल। आः क्वं छ्वयां जक जुइगु पति मखुत, च्वय् च्वंपिन्सं नं त्याइम्ह खः ला कि मखु? थ्वं छु छु ज्या याःगु दु, थ्व गुलि तक इमानदार, थ्व गुलि तक व फुक्क बिचाः यानाः याइ, हला। आः उके, आः गुलिस्यां गुलिस्यां थःगु मेरो छु, आः राम्रो भन्दा हाम्रो धाल चाहिँ नि अले सिनी का। क्वय् च्वंपिन्सं सिफारिस याकं याकं नं, राम्रो मखु हाम्रो धकाः आः जि थः लाःम्ह, जि नजिकय् च्वंम्ह, जिके लिक्क लाःम्ह धकाः बिल धाःसा सिनी। आः वय्कःया अन झी विद्या सुन्दरजीत अझ वया समस्या वल जुइमाः थें च्वं का जिं स्वयेबलय्। वय्कलं आः दाइ ला कांग्रेसय् जुल, मतलब भतिचा चाहिँ आः खँ गन गन थ्यना वन दाइ ला। कांग्रेसय् जूगु हिसाबं चाहिँ, येँ कांग्रेसया चाहिँ दाइनं धाःथें, क्वय् नं सिफारिस याःगु छगू, अले च्वय् थ्यन धकाः चाहिँ राम्रो होइन हाम्रो धइगु थें आभास जिं याना, दाइनं याना कि मयाना, न्हापांगु परिदृश्य स्वयेगु खःसा नं राम्रो च्वय् क्वय् नं सिफारिस याःगु छगू कांग्रेसय्, अले च्वय् व थ्यन धकाः चाहिँ राम्रो होइन हाम्रो कथं जूगु परिदृश्य जूगु खः का, अथवा म्हुतु पाः चाय्काः हे धायेमाःसा न्हापा चाहिँ नवीनराज जोशीं थः किजायात राजुराज जोशीत चाहिँ उम्मेदवार थनादिल। थुसी चाहिँ आः प्रकाशमान सिंह चाहिँ थः तिरिमय्जु, होला, सृजना सिंहयात थनादीगु जुल। होला। थ्व भतिचा चाहिँ गलत निर्देशन अथवा गलत निर्णय जूगु खः, दाइनं धाःथें क्वय् नं सिफारिस याःगु छगू, अले च्वय् थ्यन धकाः राम्रो होइन हाम्रो। व जूगु खः, कांग्रेसया व निकः निकः चाहिँ गल्ती दोहोरे जूगु खः, अथवा त्यो पार्टीया डिसिजन अथवा सहर्ष स्वीकार याःगु, त्यो गुकथं स्वयेगु? मखु, आः वइत गथे धायेमाली धाःसा व डिसिजनया प्रोसेस गु खः, वइत व चाहिँ नि गलत नं जुइ फु का। च्वय् इन्फर्मेसन थ्यनीबलय् आः झीथाय् धायेमाल का, जुजु छाय् पिहां वन? वया इन्फर्मेसन, गलत इन्फर्मेसन जुजुथाय् थ्यंकीगु, अले जुजुं गलत रियाक्सन याःबलय् जुजु वनेमाल। आः अथें तुं थ्व पार्टी नं अथे हे खः का। आः व इन्फर्मेसन चाहिँ नि सही इन्फर्मेसन नि, थ्व ज्या याइम्ह, थ्व थज्याःम्ह धकाः पक्का थ्व जनतायात चिजुया जूम्ह, जनताया अप्वः भोट काये फुम्ह धइगु चाहिँ नि मेसेज च्वय् चाहिँ नि मथ्यंगु जुल अथवा च्वय् च्वंपिन्सं विश्वास मयाःगु जुल। आः तर अथे जूसां नं आः छगू त छु धाःसा नि नवीनराज जोशी त्याःगुलिं यानाः नवीनराजया भोटर्स यक्व दु धइगु छगू एनालिसिस यानाः वय्कःया दाजुयात ब्यूगु जुइ फु। आः अथें तुं थन आः झी प्रकाशमान धइम्ह नेवाः हे जुल। आः थन काठमाडौंलय् नेवाः मखय्कं त्याकेत थाकुइ धइगु फुक्कसिया धारणा दु का। हला, आः थौं धारणा तोडे जुल, व मेगु हे खँ जुल। आः व हिसाबं चाहिँ नि, आः जिं छु धाये धाःसा, आः वय्कःपिनिगु, आः गणेशमान दाइ थें याःपिं एकदम यक्व हे योगदान दुपिं, मखु ला, वइगु परिवारं छम्ह दन धकाः आः मेयर जुइबलय् धायेवं तुं फुक्कं सःस्यू जुइमाः, फुक्कं जुइमाः। मुख्य छु धाःसा नि, फुक्कं बिचार यानाः ज्या याये फुम्ह जुइमाल। फुक्कसिगु बिचार कयाः जनताया लागि ज्या याये फुम्ह जुइमाल। आः उकिया योग्यता छु धकाः धाःसा, उकिया योग्यता खालि व झी ब्वनातल, सःस्यू धकाः धायेवं जक मखु कि, गुलि योगदान दु, गुलि यानाच्वंगु दु, गुलि याये फुम्ह खइ धइगु चाहिँ नि बिचाः यानाः हे बी पार्टीं। तर छकः निकः पार्टी गलत जुइ फु। बीबलय् जनतां चाहिँ वइत स्वीकार मयात। व चाहिँ नि ब्यालेन्स याइगु खः थें तुं। आः ला झी थ्व दलतय्सं, कांग्रेस जक मखु, फुक्क दलतय्सं आः पिकः बिचाः यायेमाली तिनि का टिकट बीत खला। थ्व बियाः त्याइम्ह खः ला मखु ला, हानं मेमेगु स्वतन्त्र वयाः त्याइगु खः ला धइगु चाहिँ नि आः बिचाः याइ पार्टीं अवश्य। आः थ्व चुनावी खँ च्वन दाइ, यलय् पट्टि हानं जि ल्याहां, हानं यलय् ल्याहां वये, जितः छकः निकः चाहिँ थन येँम्ह जुनि यलय्, येँ यक्व ब्वाँय् वये मास्ति, तर यलय् नाप सम्बन्धित ज्या खँ ल्हायेमाः धकाः व प्रत्याभूत अथवा व अनुभव, अनुभूति जितः नं दु। जि येँ ल्याहां वयेबलय् चाहिँ यल नगरपालिकायापट्टि विकासया खँ ल्हाये माःसा, आः थ्व चिनीबाबु दौरानय् चाहिँ वय्कः चाहिँ नं चाहिँ वय्कःपिं वःबलय् यक्व ग्याप, मतलब स्थानीय निर्वाचन यक्व ग्याप जुयाः अन इपिं कर्मचारीतय्सं चाहिँ यल महानगरपालिका विकास यायेत, पूर्वाधार यायेत चाहिँ यक्व थाकुल जुइ। वय्कः वये न्ह्यःयापट्टि यलयापट्टि अवस्था व वय्कः वये धुंकाःयापट्टि यलयापट्टि अवस्था भतिभति छिं न्हापा परिदृश्य धायेधुंकूगु दु। गुकथं चाहिँ ह्यूपाः वल अथवा यलय् चाहिँ विकास जू थें च्वं? आः स्वयादिसँ, दकलय् न्हापां ला फोहोर व्यवस्थापनय् तःधंगु खँ जुल का ला। आः उके नं यल चाहिँ नि छगू स्टेपय् न्ह्यःने वनेत्यंगु खः। थ्व चुनावं यानाः भतिचा लिपा लात। आः थ्व चाहिँ नि अलमोस्ट एकदम फुक्क डकुमेन्ट तयार जुयाः नं ठेकेदार नाप सम्झौता जुइगु टाइम तये धुंकूगु का। सम्झौता नं, सम्झौता यानाः थ्व फोहोर उठे यायेगु ज्या, फोहोर उठे यायेगु ज्या का निजी क्षेत्रयात बीत्यंगु का हला। आः व ज्या चाहिँ नि भतिचा लिउलाः वन चुनावं यानाः हला। आः थ्व ज्या चाहिँ नि आः तक नेपालय् आः झीथाय् अन फोहोर वांछ्वयेत हुंकन छु वखर पौवा, वखर पौवा जाये धुंकल का हला। आः गु वखर पौवा कि 50 वर्षयात गाः धाःगु 25 वर्षं जाल का हला। तर मजायेकेगु चाहिँ नि उपाय दु जुयाच्वन का। आः व मजायेकेगु घटना धाःसा उके प्रयोग हानं युज याये ज्यूपट्टि सामान फुक्क लिकयाः मेगु फुक्कं च्याकाः उके हानं झी विद्युत पिकाये ज्यू दु का। आः सुरु झीथाय् काठमाडौंलय् उखुन्हु छगू योजना नं सुरु जुइत्यंगु दु थें खला। आः उथें तुं यलय् नं व हे यायेत्यंगु थ्व चुनावया कारणं यानाः व भचा लिउलाः वन खला। अज्याःगु ज्यात जिं न्हाचः धयानि, झीथाय् खालि फोहोर जक मिले याये फःसा गाः का। ट्राफिक नं फोहोर हे धायेमाल का। थ्व ट्राफिक जाम जुइ। आः जि म्हिगः येँ भ्वय् वनाबलय् 1 घण्टा लँय् तिंखलय् झी छु, चिलौं तिंख्यःनिसें तःधं तिंख्यः क्रस यायेत आधा घण्टा मयात का। हला। आः थ्व नं फोहोर हे का थ्व, ट्राफिक फोहोर। हला। आः थज्याःगु फुक्क, आः व ट्राफिकया खँ ल्हायेबलय् यलय् महानगरपालिकां दकलय् न्हापां आः न्यागू चाहिँ नि इन्टेलिजेन्ट ट्राफिक लाइट तयातःगु दु का। इन्टेलिजेन्ट ट्राफिक लाइट धइगु छु धाःसा झी गाडी ग्वःगः दु, छखे ग्वःगः दु, छखे 100 गः दु, छखे 50 गः दःसा 100 गःलय् 50 गःयात निं कम्प्युटरं हे व टाइम मिले याइ का। का 50 गः गाडी पास जुइत निं टाइम ब्यु। मखु ला, व टाइमय् हानं व न्यागू लाइट छकलं छु झ्वलक च्याइ का। छखे क्रस याये धुंकूम्ह मनू न्यागू लाइट तक क्रस याना वने दइ। हला, अज्याःगु स्मार्ट लाइट धकाः आः चाहिँ नि थ्व टेन्डर अवार्ड यानाः थुइत व स्वीकृत जुयाः सही याये धुंकूगु दु का। आः 1 वर्षया भित्र थ्व चाहिँ नि तयेत्यंगु दु का। आः थज्याःगु थज्याःगु परिवर्तनत न्हू किसिमं स्मार्ट सिटीया अवधारणा कयाः जिं न्हाचः धया इलेक्ट्रोनिक बिल्डिङ पर्मिट सिस्टम लागू जुल, तर वइत चाहिँ नि पूर्णतया टेबलय् वनेम्वाःक ज्या यानाः पास जुइगु जुल। अनं वनाः ई-पेमेन्ट धकाः छि कर पुलेमाल धाःसा नगरपालिकाय् वनेम्वाःकेगु, व नं बिचय् लानाच्वन। खला थज्याःगु ज्यात, बांबांलाःगु ज्यात प्रोसेसय् यक्व दु का। खला उकिं भतिचा पाःगु खँ थन थाय् जक हे जुल का। ल आः, मला, न्हापा ज्या याये स्वयां आः न्यागू कार्यकाल चाहिँ बांलाक सफल रूपं अझ सक्षम कथं ज्या याये फइगु वातावरण ब्वलनी कि ब्वलमलानि? छाय्धाःसा न्हापा ला कर्मचारीतय्सं यानाच्वंगु ज्यायात चाहिँ हानं फुक्क मिले यायेमाःगु। आः ला चिनीबाबु महर्जन अन हे जूथाय् थःपिन्सं पहिला यानाच्वंगु ज्याखँ उइत आः सुदृढीकरण जक यानादीमाः, बांलाक जक यानादीमाः। आः 5 वर्षय् ला यलय् पति कायापलट अथवा तःधंगु ह्यूपाः वइ धकाः झीसं आशा याये फइगु अवस्था दु कि मदु? तःधंगु ह्यूपाः धकाः ला जिं धाये मखु खला। तर न्हापा स्वयाः यक्व हे बांलाक जिं न्हाचः धयानि, थ्व नक्साया छगू जक छितः समस्या। आः नगरपालिका स्वः वन धाःसा छिसं अन टेबल पट्टिं चाःहिले माः का छिगु नक्सा ज्वनाः। खला, याकनं याकेगु खःसा का। आः अनं तुं व रुटय् तयाः ज्या जुइ धकाः छिसं गनं नगरपालिकाय् सायद आशा याये माली मखु का। खला, आः व ज्या जुल, आः व झी कर पुलेत लाइन का लाइन च्वनेमाः सुथंनिसें हला। आः थज्याःगु ज्यात धमाधम आः अनया योजना स्वयाः, आः वया संरचना, अर्गनाइजेसनल सिस्टम छु खः, वइत अध्ययन यानाः, वइत नं परिवर्तन यानाः यंकल धाःसा, आः झीसं परिवर्तन यो छकलं याये फइ मखु, ग्रेजुअली जुयावनी। तर जिं आः धइथें तुं थ्व चाहिँ नि ड्यू प्रोसेस, आः यदि बांलाक प्रयास, आः वय्कःया प्रयास ला यक्व हे दु होला। आः व प्रयासया साथ साथै छिसं धाःगु कर्मचारीं हेल्प याइ कि मयाइ, त्यो कर्मचारी धइम्ह ला ज्या याइम्ह खः नि हला। आः वय्कःपिन्त नं व हे लँपु यंकाः यंकेत वय्कःयाके क्वालिटी नं दु। आः चाहिँ नि हिसाब यायेगु खःसा छिं, आः चाहिँ नि 29 जवान व मेगु आठ जवान, 37 जवान जम्मा चाहिँ नि परिषदय् दइ हला। आः परिषदय् दइबलय् आः थन 11 जवान कांग्रेस त्यात, 11 जवान एमाले त्यात। आः विरोध ला जुयाच्वनी हे जुल का, न्हापा थें तुं होला। तर भतिचा चाहिँ नि कम्फर्टेबल छु धाःसा आः स्वतन्त्र व मेगु गठबन्धनयापिं न्याम्ह खुम्ह, निम्ह न्हय्म्ह चाहिँ नि वय्कःया सपोर्ट चाहिँ नि आः थथें दइ थें च्वं। कन्हय् कंस छु जुइ धाये फु मखु होला। दत धाःसा वय्कःया ज्या चाहिँ नि सुथां लाइ धइगु जिगु विश्वास दु का। दाइनं धाइथें न्हापा नं श्रीबाबुजुं चाहिँ मेयरया रूपय् गु ज्या यानाच्वंगु चाहिँ पार्टी अथवा दलगत रूपं वडा अध्यक्ष ज्या याःपिनिगु पूर्ण रूपं साथ मजुयाः चाहिँ गुलि ज्या यायेमाः खः, गुलि रफ्तारं ज्या यायेमाः, उलि ज्या जुइ मफु धकाः चाहिँ इगु जुइ धायेधुन खः दाइनं। खः, खः। उके यक्व हे विरोध जुया। आः थुसी परिस्थिति, जि, आः थुसी निम्हय्सियां एमाले व कांग्रेस बराबर, तर स्वतन्त्र निम्ह, मेपिं आः झी माधव कुमार नेपालया निम्ह, अले माओवादी स्वम्ह, आः गठबन्धनया इपिं सदस्यत जुल। आः तक ला इमिसं समर्थन याइगु हे खनेदत, आः त भविष्यय् छु जुइ ज्यू, अले धाये थाकु जुल। आः भतिचा मेगु छगू प्रसंगय् जिं न्हाचः नं थ्व विजय दाइजुं दाइया बारे खँ ल्हायेमाः, दाइ बहुआयामिक व्यक्तित्व ला जुया जुल। दाइ चाहिँ रोटरी क्लब नाप आबद्ध जुयाः नं ज्या याःगु अनुभव जुल। व अनुभव थौं यानाः गुकथं यानादी? छगू रोटरी क्लब धइगु चाहिँ नि इन्टरनेसनल, अन्तर्राष्ट्रिय संस्था जुल, मखु ला। थुकिया आः हेडक्वार्टर अमेरिका जुल। आः व फैले जुजुं संसारभरि फैले जुयाः, आः थौं चाहिँ नि झीथाय् नेपालय् जक जम्मा 140 मयाक रोटरी क्लब दत का। हला। अले उकिया चाहिँ नि मेन हेडक्वार्टर धइगु डिस्ट्रिक्ट धाइ जिमिसं, डिस्ट्रिक्ट 3292 धकाः नम्बर बियातःगु दु। झी थ्व थापाथली रोटरी क्लबया छेँ नं दु नि आः, हला। आः तःखः छेँ नं दय्के धुंकल। रोटरी क्लबया अन 3292 धकाः डिस्ट्रिक्ट गभर्नर च्वनी का, व 140 क्लब स्वइ का वं। आः उके मध्ये जिमिथाय् यलय् जक आः 17गू क्लब दु का, हला। आः 17गू क्लब मध्ये जिपिं चाहिँ नि यल मंगः बजारय् थ्व कन्या निकेतन स्कुलय् चले जूपट्टि न्हापांया, अन उबलय्या क्लब, रोटरी क्लब यल धाइ। आः जि उके पास्ट प्रेसिडेन्ट व अले एसिस्टेन्ट गभर्नर धकाः झी थन यलया क्लबत स्वयेत नं छकः मौका वःगु दु का, हला। आः यलया व रोटरी क्लबया मुख्य ध्येय धइगु चाहिँ नि सर्भिस एबभ सेल्फ धकाः निस्वार्थ सेवा धइगु हे रोटरीया मू आजु का, हला। आः मू आजु व जुयाः नं अले मेगु छु धाःसा नि फुक्क लजगाः धइगु छुं हे तःधं चिधं मखु, हला। अले लजगाः धइगु हे झी समुदायत सेवा यायेगु लँपु। धायेकि झी न्हापायापिं ज्या यानाच्वंपिं गथे धायेकि, आः छम्ह कापः पसः तयाच्वनी, छम्ह वासः पसः तयाच्वनी, आः छम्ह बसाः दय्काच्वनी, छम्हय्सियां मानन्धरतय्सं चिकं दय्काच्वनी। आः अथे धायेथें तुं व फुक्क छु धाःसा नि समुदायया सेवा का व। खला, वय्कःपिन्सं व ज्या मयाःगु जूसा सुं वयाः पिने न्यायेमाःगु जुइ फु, आः थौंकन्हय् झीत समस्या जुयाच्वं थें तुं। आः पेट्रोलया समस्या, मखु ला, झी मेमेगु लं फिनातयागु लं फुक्क पिने वइगु, झीसं थःम्हं मयाःगुलिं यानाः, खला। आः झी थःम्हं थन छुं नं लजगाः यानाः ज्या पिकाःगु जूसा, न्हापा ला झी हे थानातःगु लं फीगु खः। मखु ला। आः उकिया मतलब झीसं चस्मा दय्के मफुत धकाः चस्मा हे दय्के माःगु मरु। तर छु धाःसा समाजय् छुं नं ज्या यायेत समाज, जनता या समुदायं नं उके सेवा बी फु, न्ह्यागु लजगाः नं सेवा बी फु धइगु रोटरी दोस्रो उद्देश्य का। व नं समाज सेवा हे खः। झी खालि ध्यबा बियाः अथे यानाः जक ज्या याये म्वाः। समाजया लागि छुं नं दय्काः समाजया जीवनी मतलब सहज यानाबिल धाःसा व नं समाज सेवा हे खः धइगु छगू जुल। अले छगू अन्तर्राष्ट्रिय भ्रातृत्व। मखु ला। आः थ्व चाहिँ नि, आः जिपिं व रोटरीया पिन तयाः वना संसारय् न्ह्याथाय् वंसां पासा दु का। हला, 20 लाख, 22 लाख रोटरीत दु। व पिन छगू तयाः वना व भ्रातृत्व दु नि, व मैत्री भावना। आः जिं उखुन्हु छथाय् अन धया वया, थ्व धइगु हे भगवान बुद्धं धयातःगु पति करुणा व मैत्री धइगु दु संस्था धइगु हे रोटरी का। थ्व निगूत एकदम ब्वलंकातःगु पति। थ्व नाप नापं जिं हानं मेगु प्रसंगय् छगू दुहां वये माःसा चाहिँ विश्व बैंकया नाप स्वापू तयाः अथवा विश्व बैंकया छगू प्रोजेक्ट मतलब लँ विकास यायेगु ज्याखँय् नं दाइया ज्या यायेगु अनुभव जुल। व अनुभव छकः नं कनादी माःसा गुकथं खः? आः थ्व नं बांलाःगु अनुभव खः। आः जि विश्व बैंकय् 25 दँ न्ह्यः दुहां वनागु जुल। अले 15 दँ तक व अप्वः यानाः जि सडक पट्टि हे लात का, हला, ट्रान्सपोर्ट, यातायात सम्बन्धी हे। अले यातायात सम्बन्धी यायेबलय् आः उबलय् चाहिँ नि, जि दुहां वनाबलय् जम्मा 42 वटा जिल्ला जक सडक जोडे जूगु का। आः स्वयादिसँ, व 42 जिल्ला सडक जोडे जूबलय् 42 धायेबलय् झी उबलय् 75 जुल, 33 वटा जिल्ला च्वंपिं मनूत छु यानाः म्वानाच्वन जुइ। इमित आः जाकि छबर न्यायेमाः, जाकि छबर यंके माल धाःसा, द्वःछिं जाकि द्वःछिं तुं तनाः मेगु यातायात झी भाडा पुलाः, निरोः पुलाः चाहिँ नि जा नये माल का। हला, अथें तुं मेगु नं अथें तुं का। धायेबलय् अझ थाय् जि अले अन 15 दँ ज्या यानाः लिहां वये धुंकाः जम्मा चाहिँ नि ग्वःगु बाकि दनि धाःसा, जम्मा चाहिँ नि न्यागू न्हय्‌गू जिल्ला, न्हय्‌गू जिल्ला जक बाकि यानाः त्वःता वइ का। उलि तक लँ थ्यन का अन। कच्ची लँ, पक्की लँ नं मखु, कच्ची लँ। आः व कच्ची लँ नं, आः जिमिसं चाहिँ नि उबलय् छु याना धाःसा, आः अन लँ दय्‌केगुली खँय् नं ल्वापु का। गुलिं धाइपिं मखु, स्यं मस्यंक लँ दय्‌केमाः बांलाःगु धाइपिं का। आः व बांलाःगु लँ दय्‌केत गुलि माः धाःसा, छपु लँ दय्‌केत 2-3 करोड 1 किलोमिटर हे वं का। आः जिमिसं छु धाइ, मखु, 2-3 करोड वं लँ मखु, न्हापां 10, 15, 20 लाख वं लँ फयां फतले यक्वसित थ्यंकेनु। हला, धकाः धइबलय् 22 वटा जिल्ला थप हे जुल का। आः थ्व वर्ल्ड ब्याङ्क जक मखु, एडिबी व वर्ल्ड ब्याङ्क व मिले जुयाः 22 वटा जिल्ला मेगु थप हे जुल। हला, आः उकिं 22 लायेबलय् 64, 64 झन्डै 11-12 वटा जिल्ला अझै बाकी धकाः धायेबलय् आः पाँच वटा जिल्ला जक बाकी दनि। हला, झीसं स्वयेबलय् काठमाडौंलय् च्वंपिं ला झी स्वर्गय् च्वनाच्वंपिं, जिमि अन हाकिम छकः वल अमेरिकाय् च्वंम्ह। हाकिम वःबलय् वं छु धाल धाःसा, थ्व काठमाडौं धइगु थाय्, मखु ला, गरिबया समुद्रय् धनीया चाहिँ नि, धनीया छेँ हं। आः झीसं स्वयेबलय् झी नेवाःत झीत थथे यानातल, अथे यानातल, अथे यानातल। नेवाःत थें फाइदा कयाच्वंपिं सुं हे मरु। झी देशया खँ ल्हायेगु खःसा, झीत बिजुली नं न्हापां थ्यनी, लः नं न्हापां थ्यनी। झीसं व बिचाः याये म्वाः ला? झी नेवाःतय्‌त थथे यानातल, अथे यानातल धकाः न्ह्याबलें खय्‌तय्‌त जक ब्वःबियाच्वने मिले मजू जिं स्वयेबलय्। झी दक्व 77 जिल्ला आः थौं दु, 77 जिल्ला दक्व झीसं फाइदा कयाच्वंपिं, फुक्क सुविधा कयाच्वंपिं झी नेवाःत। खइ, झीत छगू निगू चिज हे मजू दयेफु। झीगु धर्म संस्कृति, झीत ध्यबा ब्यू मगाः, थय् मगाः, अय् मगाः दयेफु। तर दक्व अप्वः फाइदा कयाच्वंपिं झीपिं अस्पतालंनिसें कयाः, खला, आः व चाहिँ नि क्यापिटल जूगुलिं नं जुइफु, मखु ला। तर जिं खं का ला, झीगु तजिलजि जक म्वाकाः तये फःसा झीत छुं हे अन्याय जूगु मरु। झीगु भाषा झीसं यानाः हे कमजोर जुयाच्वंगु खः, झीसं हे मस्तय्‌त आखः नेवाः भाय् मस्यने धुन। व मेपिन्त ला मतलब दुगु खँ हे मखु। आः थौंकन्हय् थ्व जागरण नं हयेमाः, झीगु डेड ल्याङ्ग्वेज जुइ मजिल, झी न्ह्याः वनेमाः, खला, झीसं मस्तय्‌त नं स्यना यंके माल, मस्यूपिन्त स्यना यंके माल, न्ह्याः वनेमाः। तर उकिया मतलब मेपिन्त तुति सालाः झी न्ह्याः वनेगु खँ बिल्कुल झीत चित्तय् मजू। अवश्य नं, थौं छम्ह बहुआयामिक व्यक्तित्व, झीसं वय्‌कःया बारे खँ ल्हायेमाःसा विभिन्न क्षेत्रय् थःत पाना वयाच्वनादीम्ह व्यक्तित्व नाप झीसं थुगु संवाद यानाच्वनागु थुगु इलय् जुम मार्फत ज्वाइन जुयादीपिं भाजु मय्‌जुपिन्त नं थौंया पाहां भाजुयात छुं कथं न्ह्यसः तयेगु मन दुगु खःसा न्ह्यसः तयेगु निंतिं ल्हाः ल्ह्वनाः न्ह्यसः तयादीत जिं इनाप यानाच्वना। छिकपिन्सं ल्हाः बियाः संकेत यानादिसँ। छिकपिनिगु नां जिं तयाः छसिकथं थौंया पाहां भाजु सुरेन्द्र जोशीजुयात वय्‌कलं यानाच्वंगु विभिन्न खँ, झीसं विभिन्न आयाम नाप खँ ल्हाना, यक्व हे खँ दनि। वय्‌कः नाप खँ ल्हायेगु खःसा मेगु निघौ तक नं झीसं खँ ल्हाये फइगु थुगु अवस्था दुसा ईया ल्याखं थन जुम मार्फत ज्वाइन जुयादीपिन्सं छुं कथं न्ह्यसः तयेगु मन दु, झीसं थौं यानागु संवादय् च्वनाः न्ह्यसः तयेगु मन दु खःसा छिकपिन्सं ल्हाः ल्ह्वनादीत इनाप यासें ल्हाः संकेत मवतले जिं थन मेगु न्ह्यसः नं जिं थन तयाच्वना। अय्‌या राजनीति खँ ल्हायेमाःसा झी नेवाःत धाइ नं आः राजनीति रूपय् सक्रिय जुयाः कांग्रेसय् ज्या यानाच्वंगु थुगु परिदृश्यय् चाहिँ थ्व राजनीति झीसं चाहिँ यायेमाः कि म्वाः, थ्व राजनीति चाहिँ झी नेवाःतय् अवस्था छु दु धकाः थ्व न्ह्यसःया जिं लिसः धाइ नं बियेत चाहिँ थुस्वां न्ह्यः चाहिँ जितः भूषण श्रेष्ठं चाहिँ ल्हाः ल्ह्वनादीगु दु। अले वय्‌कःया न्ह्यसः थ्यंकाः थ्व न्ह्यसः हानं छकः जिं छितः दोहोर्‍याना न्यने। भूषण श्रेष्ठजुयात थःगु माइक व क्यामेरा अन यानाः थःगु पाहां भाजुयात न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। भूषण श्रेष्ठज्यू। सुभाय् विज्ञानजी र सुरेन दाइयात नं जिगु एकदम चाहिँ ज्वजलपा। जिगु प्रश्न स्यानं चाहिँ जिं चाहिँ छिके चाहिँ छु न्यने धकाः, छि नगरपालिका चाहिँ नं प्राविधिक किसिमं नं संलग्न जुयाच्वंगु दु धकाः न्यना। जिं न्ह्याबलें उखुन्हु छकः चाहिँ झी चिरबाबुजी थन हे WNO थथे खँल्हाबल्हा यायेबलय् जिं खँ जूबलय् छगू इस्यु चाहिँ छु धाःसां नि, अन यो चाहिँ न्ह्यागु हे न्ह्याथे जूसां नं अन पपुलेसन बढे जू, छेँ बढे जू, एरिया शहरीकरण जुजुं वंबलय् अन यो चाहिँ थ्व जे उत्पन्न जुइपति चाहिँ संकट त जस्तै चाहिँ फायर यो जुल, आगलागी जुइ, बाढी वइ, व गुबलें चाहिँ थ्व अन धः जाम जुयाः चाहिँ अन लँ हे बन्द जुइ, दुने व इस्युज त यक्व दु। अले उकिया लागि चाहिँ व्यवस्थापन यायेगु लागि चाहिँ झीसं चाहिँ छुं हे चाहिँ उलि न्ह्यःने बढे जूपति खने मदुसे च्वं। जस्तै चाहिँ आः जि ला थन अमेरिका च्वनाच्वनागु दु, जिं थन वयाः अनुभव यानागु छु धाःसां नि, न्ह्यागु थासय् नं एरिया एरिया वाइज चाहिँ फायर ब्रिगेड त चाहिँ च्वनाः या इमर्जेन्सी सर्भिसया लागि थाय्‌थासय् युनिट त तयाः च्वनाच्वंगु दइ र उकिया लागि चाहिँ सिटिं हे चाहिँ व हे एकदम प्रोटेक्सन याना तइ। आः छाय् धाःबलय् थन हानं चाहिँ झीसं छेँ फुक्क चाहिँ झौया छेँ थें याः, थिल कि ला ह्वार्र वनी, आः उखुन्हु थन फय् जक वःबलय् हजारवटा छेँ चाहिँ छ्वल। मखु ला, उकिं आः जंगल छ्वयु थ्व यक्व दु, तर आकनं चाहिँ, आकनं व अवस्था कने वल धाःसा, अज्याःगु किसिमं सिटी बढे जुयाच्वंगु दु, उके प्रिजर्भ यायेगु लागि या उके समस्या समाधान यायेगु लागि छुं चाहिँ पोलिसी त दु ला कि मदु, छाय् धाःबलय् आः जिं न्हापा छकः वयाः खँ ल्हानाबलय् जम्मा दमकल ग्वःगः, प्यंगः, स्वंगः, प्यंगः गुलि दु। आः व हे एक्सटेन्सन छुं नं चाहिँ बढे जू मदुसे च्वं। मखु ला, यदि जुल धाःसा ला एकदम भयावह, आः जस्तै भूकम्प हे वःबलय् नं छगू किसिमं झीसं चाहिँ छुं भतिचा ला व जुल, व्यवस्थापन या आपतकाल छुं चाहिँ याये, अज्याःगुपतिलि छुं चाहिँ म्यानेजमेन्टया लागि छुं न्ह्यःने बढे जू दु ला कि मदु, छगू व जिगु प्रश्न सा। अले छिसं गु छगू चाहिँ पुरस्कार तयातःगु दु, झी थ्व छुके लागि खः व बासु छु धकाः छिसं तयातःगु, व बारे छुं भतिचा थन प्रश्न यानादी ला धकाः। हस्। का, भूषण किजायात नं यक्व यक्व सुभाय् दु। हला, बांलाः प्रश्न न्यनादिल। आः दकलय् न्हापां ला थ्व डिजास्टर म्यानेजमेन्टया खँ। थ्व जापान गभर्नमेन्टया पाखें उकेत विशेष ध्यान तयाः, जापान गभर्नमेन्टया पाखें 5-6 वर्ष मयाक वय्‌कःपिन्सं थ्व चिरबाबु वये न्ह्यः हे सुरु जूगु प्रोजेक्ट दु का। हला। आः उके पाखें डिजास्टर म्यानेजमेन्ट धकाः थाय् थासय् तालिम बियाः गुगु विशेष यानाः भूकम्पया लागि। आः गु चाहिँ नि छिसं धयादिल थ्व फायर ब्रिगेडया खँ। आः फायर ब्रिगेड नं न्हापा स्वयाः आधुनिकीकरण धकाः आः निगः फायर ब्रिगेड चाहिँ नि न्हूगु वःगु जुल। आः थुसी तिनि, जिं स्वयेबलय् 2 वर्ष न्ह्यः तिनि थ्व फायर ब्रिगेड चाहिँ नि लःल्हात का गभर्नमेन्टं। न्हापा गृह मन्त्रालयं यानाच्वंगु या। आः चाहिँ नि ललितपुर महानगरपालिका पुला जिम्मा बियाः आः अफिस दय्‌के नं सिधल। आः मेसिन निगः नं मेगु सु डोनर एजेन्सीतय् पाखें वःगु जुल। आः चाहिँ नि उकेया लागि थप माःगु लागि आः फ्रेन्च सरकार नाप नं कोसिस जुयाच्वंगु दु। अले छगू चाहिँ नि छु सीके माल धाःसा झीथाय् डिजास्टर जुइ धइगु, फ्लड डिजास्टर धइगु साधारण जक का। 1 घण्टाया फ्लड वइ, मखु ला, 1 घण्टाया फ्लड म्यानेज जुइ। तर उके नं झी दक्व फ्लड आः थथें यलय् चाहिँ नि फ्लड वइगु थाय् मंगः बजार व माःपाल हला। थ्व निगू थासय् ला नाव हे चले याः जुइक नाव तयाः मनूतय्‌सं एडिट यानाः फोटो तयाः हल का ला। आः व धाये धुंकाः आः थुसी चाहिँ नि व ट्रङ्क ड्रेन आः दय्‌केगु चाहिँ नि बच्छि सिधल हला। आः मंगलय् थ्यन, मंगलं हानं व लंवःखेव तक वनी का, हला। अले थुके मापायु रुट नं दय्काच्वंगु दु का, हला। थ्व छगू चाहिँ नि तःधंगु हे प्रयास खः। आः म्हिगः तिनि हानं थ्व हे खँय् थ्व ड्रेनेज म्यानेजमेन्टयु म्हिगः तिनि हानं मेगु मिटिङ जुया। आः हानं मेगु चाहिँ नि प्राइमरी आः गन डिफिकल्टी वइगु खः। मेगु चाहिँ नि आः झीसं छकलं तुं फुक्कं यायेत थाकु, छगू त ध्यबायु हे समस्या जुल। व नं एडिबी ब्याङ्कं चाहिँ नि एडिबी सहयोग याःगुलिं जक व प्रोजेक्ट वःगु जुल। आः मेगु केयुकेएल पाखें मेगु हानं झी थ्व बागमती कुपुन्डोल वनेगु व अथवा उखे के यो झी नखु वनेगु, मखु ला, अन यंकेगु चाहिँ नि व स्टडी याये धकाः हानं खँ जूगु दु। ज्या जुयाच्वंगु दु बिस्तारं हला। तर आः झी थ्व मि नयेगु खँय् झीथाय् चाहिँ नि आः तकयु रेकर्ड स्वयेबलय् आः अमेरिकाय् थें व एकदम मासका मास मि नः धइगु चाहिँ नि झीथाय् मरुनि का, उखुन्हु नं छखा मि नल झी थन चौकाइलय्। हला, छखा जक, व नं छखा जक टाइमय् दमकल थ्यंगुलिं मेथाय् थी मलात। आः थ्व ढलानयु छेँ नं जुयाः नं अथे जुइ फु। हला, अथे जुयाः चाहिँ नि झीथाय् मि नयेगु हे धकाः समस्या चाहिँ नि उलि चाहिँ नि उजागर मजूनि का, हला। आः उकिया लागि तयारी मरु ला अवश्य खः, हला। आः छकलं तुं यक्व जुल धाःसा छु यायेगु धइगु खँ। आः थ्व 29 वडायात निगः दमकलं गथे यानाः भ्याः यायेगु धइगु खँ दु। तर आः तक चाहिँ नि उकिं यानाः चाहिँ नि के थथे बर्बाद जुल धाय्के म्वाःनिगु खँ बांलाः धायेमाल का। अले मेगु छगू न्यनादिउ, थ्व बसु सिरपाःयु खँ। आः थ्व बसु सिरपाः धकाः जिमि श्रीमतीयु नां बद्री जुल, जिगु नां सुरेन्द्र जुल धकाः बसु सिरपाः धकाः थ्व लजगाःयु भोकेसनल अवार्ड धाइ, लजगाः सिरपाः धकाः तयु जुल। आः थ्व लजगाः सिरपाः यलय् चाहिँ नि जिमिसं 20 वर्ष, 25 वर्ष यलय् बिया 5-5 हजार बियु का व। आः व उके चाहिँ नि छुं नं लाकां सुइम्ह सार्कीनिसें कयाः आः झी व तुफि मीम्ह बन्जा, मखु ला, आः सुसु आः फुक्कं हे का। अले अन निता किसिमं अवार्ड दु, छगू बसु सिरपाः धकाः 5000 बियु व, अले मेगु चाहिँ नि फेलिसिटेसन धकाः ध्यबा म्वाःपिं त, आः डाक्टर तारां छु, डाक्टर रामछाया मान जुल, अथें तुं झी सत्यमोहन दाइपिं जुल, अले गण्यमान्य व्यक्तित फुक्कं का समाज सेवा यानाच्वंपिं फुक्कसित धइथें थ्यने धुंकल का। छेँ दय्कीपिं आवात जुल, सिकःमि जुल, दकःमि जुल, फुक्क हे का, फुक्क लजगाःयात हे व 5-5 हजार बियाः चाहिँ नि सम्मान यायेगु जुल। अले चाहिँ नि नौनेनिसें चाहिँ नि जिं थ्व अवार्ड बढे यानाः सुशासन अवार्ड धकाः रोटरी क्लब, रोटरी डिस्ट्रिक्ट 3292 पाखें पत्रकार व पुलिसत बियु एरेन्ज यानु, 2 वर्षय् छकः 10-10 लाख बियु यानु। आः न्हापायुलि पत्रकारतय्त बियु जुल। पत्रकार उके निम्हय्स्यां सब निम्हय्सित डिभाइड याना बिल। छगू चाहिँ नि ललिता निवास काण्डयु जग्गा काण्डयु फ्ल्यास याःम्ह, अले मेम्ह चाहिँ नि झी 70 करोड, मखु 1 अरब ध्यबा हिं धाःम्ह मन्त्रीयु व छु धायेगु, क्लिप चाहिँ नि पब्लिस याःम्ह, अले व महरा काण्ड हला, व जितः रेप यात धकाः धाःगु विषय नं व नं सुनानं हे पिति हयेत मानय् मजू, व पत्रकारं व पिति यायेबिल, अनलाइन पत्रकार जूसां वं पिति यायेबिल, वइत निम्हय्सित यानाः 5-5 लाख इनाम बियु जुल। आः थ्व चाहिँ नि थुसी चाहिँ नि प्रहरीत दक्व तःधंगु अप्वः जनतायात फाइदा दु, छुं नं अपराध पत्ता लगे याःम्हय्सित बियु यानाः थुसी नं 10 लाख पुरस्कार जिमिगु पाखें बीत्यनागु दु का। यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु भूषणजीयात। आः ल्हाः ल्ह्वनादीगु दु देव महर्जनजी नं। देव महर्जनजी थःगु क्यामेरा व माइक अन यानाः सःतादीत इनाप यानाच्वना थौंया पाहां भाजु सुरेन्द्र जोशीयात। देव महर्जनजी। Thank you, Bijenji, and namaste to everybody. जि देव महर्जन, नमस्ते सुरेन्द्र दाइ। जि थन चाहिँ ह्युस्टन खः। दाइत जितः चाहिँ स्वंगू प्रश्न दु। छगू चाहिँ पहिलो प्रश्न चाहिँ फयांफक्व याकनं याकनं याये। पहिलो प्रश्न, छि थन चाहिँ ह्युस्टनय् थ्व रोटरी क्लब विषयलय् चाहिँ थन एन्युअल मिटिङ जुइत्यंगु दु, थन झायादीत्यंगु दु कि मरु? अले दोस्रो प्रश्न चाहिँ, दोस्रो चाहिँ सल्लाह जक खः। काठमाडौं नं चाहिँ ललितपुर महानगरपालिकाया पति थासं चाहिँ यक्व हे स्यने माःगु पति चाहिँ खँत दु। छिकपिन्सं भचा ग्वाहालि यानाबिल धाल धाःसा यक्व हे स्यना काये फइ थें च्वं काठमाडौं नं। जि थन युएसए ह्युस्टन टेक्सासय् यक्व दये धुंकल। अय्‌जूगुलिं चाहिँ जिं थन स्वयूपति, थन बुझे जू हिसाबं चाहिँ Kathmandu has a lot to learn from Lalitpur. That's what I am seeing. यदि छिकपिन्सं भचा टेवा बियाबिल धाःसा काठमाडौं छुं भचा उपलब्धि याये फइ धइगु खँ जुल। अले तेस्रो चाहिँ छगू चाहिँ व नं सुझाव थें हे खः। हाकनं नकतिनि जिं स्वन्हु गुलिं दत खः, नरदेवी धाःगु काठमाडौं थासय् मि नःपति विषयलय् खंबलय् जिं चाहिँ छु सोचे याना धाःसा थुके चाहिँ दमकल वयेत यक्व टाइम लगे जुइजूगुलिं चाहिँ त्वाः त्वाःपाखे छगू चाहिँ एटलिस्ट फायर एक्सटिङ्ग्विसर, थ्व चाहिँ बिजनेसम्यानतय् लागि छगू अपर्च्युनिटी थें नं खँ पिहां वइ। फायर एक्सटिङ्ग्विसर छगू चाहिँ टोल टोलय् थ्व यक्व ध्वस्त जुइ न्ह्यः हे फायर एक्सटिङ्ग्विसर द्यः द्यः जस्तै द्यःत अथे दु थासय् चाहिँ व तइबिल धकाः धाल धाःसा चाहिँ अथवा छगू टोल, व दोबाटो क्रस सेक्सन पाखे छगू छगू तइबिल धाल धाःसा दमकलया सट्टा उके नं यक्व अथें जुइ न्ह्यः हे चाहिँ स्यने न्ह्यः हे, डिस्ट्रक्सन जुइ न्ह्यः हे, व ज्या जुइ धइगु चाहिँ जिगु सोचाइ खः। आः जि थ्व क्यामेरा व माइक अफ याना न्यने, छिं छु विचार खः, उके चाहिँ धयाबियादिसँ। छि थन झायादिउ जूसा, you are welcome, all the Rotary Club people from Nepal, welcome to Houston, and we are going to have a big fun time. Thank you. का, देव महर्जन किजाइत यक्व यक्व सुभाय् दु हला, बांलाःगु प्रश्न तयादिल। आः ह्युस्टन वयेगु खँय् जि अमेरिकाय् 16 खः थ्यने धुंकल का, व विश्व बैंकय् ज्या यानागुलिं। आः व अमेरिका वनेगु व 16 घण्टा, थन हानं 5 घण्टा छु दुबई तय्‌क वनेमाल, अन 16 घण्टा प्लेनय् च्वनेगु धाल ला लुमन्दाय् वया कपाः स्याना वयागु का ला। उके आः थुसिया कार्यक्रमय् जि मतैनि, सायद आः जि भतिचा मेमेगु ज्या नं दुगुलिं थुसि चाहिँ नि कार्यक्रम मतैगु जुल का ला। उके लागि जि माफी फ्वने, मखु ला, वये ला मास्ति वःगु खः, थुसि कार्यक्रमय् मतैगु जुल का। आः अन वया थ्व ललितपुर म्युनिसिपालिटीं यानाच्वंगु ज्या व काठमाडौं म्युनिसिपालिटीं यानाच्वंगु ज्या धकाः धायेबलय्, जिं स्वयेबलय् काठमाडौं म्युनिसिपालिटी नं छगू त म्युनिसिपालिटी तःधं जुल, उकिं यानाः ज्या खने मरु खये फु। तर काठमाडौं म्युनिसिपालिटी नं यक्व ज्याझ्वः जू थें च्वं का ला। आः छगू त आः म्यानेज यायेगु धइगु थ्व काठमाडौं इटसेल्फ, थुलि पपुलेसन हाइ, ट्राफिक थज्याःगु नक्सां जाम, व चाहिँ नि झी काठमाडौंया थःगु क्षमता स्वयाः नं अप्वः जुयाच्वन थें च्वं का ला। उकियात संरचनागत छुं परिवर्तन मयाकं काठमाडौंलय् ज्या यायेत उलि अःपुइ मखु हला, यलय् थें मखुत। छगू उ किसिमं नं झीसं सोचे यायेमाः। तर वय्‌कःपिनि अझ यलय् स्वयाः नं बांलाःगु संरचना वय्‌कःपिन्सं दय्‌कातःगु दु का। अन झी छु योजना आयोग, काठमाडौं महानगरपालिका योजना आयोग धकाः दय्‌काः वय्‌कःपिन्सं थीथी एकदम छुके छुके सुझाव माःगु खः, सुझाव यक्व हे कलेक्सन यानातःगु दु हला। आः व गुबलय् याये फइ व थःगु थासय् दु। तर योजनागत, योजनाया रूपं चाहिँ नि यक्व हे दु हला। आः ज्या यायेगु हिसाबय् सायद उलि आर्थिक व्यवस्था मजूगु कारणं यानाः नं छगू ला तःधंगु हे छगू मन्त्रालयया सरह अन बजेट दु हला। बजेट दःसां नं आः व थुलि चाहिँ नि स्क्याटर जुयाः थुलि एकदम विविधता दुगुलिं यानाः नं सायद उलि ध्यान, आः यलय् चाहिँ नि खनेदइगु जुल, छथाय् पार्टिकुलर ध्यान बियाः ज्या याये फइगु नं जुल। आः येँ चाहिँ नि व थाकु नं खये फु हला। तर आः थुकियात छिसं धाःथें तुं, आः जिपिं गुलिं गुलिं ला सहकार्य नं यानाच्वनागु दु। आः गथे कि थ्व ट्राफिक लाइटया विषय, धःया विषय, अनं वनाः आः छिसं धयादिल थ्व प्लानिङया विषय। आः दकलय् तःधंगु ला झीत दकलय् तःधंगु खँ माःगु धइगु हे आः चाहिँ नि कम्प्रिहेन्सिभ प्लान धकाः थ्व येँ यल ख्वप 18 वटा महानगरपालिका। आः थ्व येँ ट्राफिक बढे जुइगु धइगु येँ नं जक ला मखु, यलं नं बढे जुइ, ख्वपं नं बढे जुइ, ख्वपं नं दुहां वइ, यलं थ्व फुक्क म्यानेज यानाः थ्व फुक्क इष्ट प्लान मयात धाःसा, आः झीसं 30 दँया, 25 दँ 30 दँया यदि प्लान मयात धाःसा झी काठमाडौंलय् च्वने फइ मखुत का। उ लाय्‌क हे जुइ मखु। मखु ला, झी छगू थासं मेगु थासय् वने नं फइ मखु, फोहोरत म्यानेज याये फइ नं मखु, दकलय् तःधंगु लः, लः गनं हयेगु। आः चाहिँ नि झीत 50 लाख जनसंख्या धाइ। आः थ्व चाहिँ नि जनसंख्या करिब 6 दँनिसें 9% तक बढे जुयाच्वंगु दु का, हला। आः धायेबलय् मेगु 10 वर्षया भित्रय् चाहिँ नि 100% पपुलेसन बढे जुल ला काठमाडौँया हालत छु जुइ? थ्व यदि आः सोचे मयात, 2050 दँया झीसं प्लान मदय्‌कल धाःसा झीत चाहिँ नि थ्व काठमाडौँलय् जीवन हनेत साप थाकुइ। अथे आः दिनेश राज भण्डारीज्यूं नं अथे अले वय्‌कलं छगू धयादिउ, थ्व लःया व्यवस्था धाल। यलय् व छिसं धयादी थें तुं जिं न्हाचः धाये नं ल्वःमन, समय ई नं मरु जुया। यलय् चाहिँ नि हरेक वडाय् चाहिँ नि ततःधंगु तःगःगु ट्याङ्क दय्‌काः करिब 30-30 हजार लिटर न्ह्यः लःया ट्याङ्क दयाः, उके पम्प तयाः, लोकली चाहिँ नि छुं नं यदि तुरुन्त मिन धाःसा व स्थानीय व्यक्तितय्‌त व पम्प चले यायेगु स्यनाः व लः मुंकेगु, वा व लः मुंकेगु ज्या जुयाच्वंगु। अथे दिनेश राज भण्डारीज्यूयात नं न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना, वय्‌कलं धाः नं दीगु। दिनेश राज भण्डारीज्यूयात न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। न्हापां दाइ ज्याझ्वः न्ह्याकादीम्ह दाइ सुशील दाइ, अले साउन्ड सः भचा तिसा वइच्वंगु दु, छिगु क्यामेरा नं अन जुयाच्वंगु मरु। ए, क्यामेरा अन, यो सायद त्यो म्वाःल, न्ह्यसः तयादिसँ, अय्‌सा न्ह्यसः तयादिसँ, सः नं सः न्ह्यसः तयादिसँ। दाइयात व अले सुरेन दाइयात नमस्कार। अले यो फर्स्ट टाइम यो शिष्य समाजया चाहिँ व नेवाः समाजया ग्रुपय् सामेल जुइ खंबलय् एकदम खुसी। थ्व निगू प्रश्न चाहिँ छु धाःसा, दाइनं धयादिल, झी कोरियालय् ला यलं चाहिँ भचा पिने च्वनाच्वंगु 10-12 वर्ष दत। अथवा चाहिँ मेन चाहिँ यो ट्रान्सपोर्टेसन हकय् लोकल प्रब्लम छु धाःसा आः ला वाइड ला जुयाच्वंगु हो। उ हिसाब तर गु रेट जुइमाः व मजुल। केही चाहिँ विभिन्न कारण दु, जस्तै कि बिल्टअप एरिया, टेवा एरिया छगू समस्या छ। अले धापाखाली रोड दिनेशजी, छिगु सः चाहिँ एकदम हे त्वाःदुना वइच्वंगु दु। अय्‌जूगुलिं छिगु सः अथवा छिगु न्ह्यसः जिं अथवा पाहां भाजु छुं कथं ग्रहण याये मफुगु आभास जिं यानाच्वना। छिगु सः एकदम हे त्वाःदुना वइच्वंगु दु। छिगु सः चाहिँ जिमिसं बांलाक ताये मदुगुलिं छिगु न्ह्यसः कायेत जिपिं असमर्थ जूगु नं जिं छिकपिन्त जानकारी नं बियाच्वना। आः लिपा हानं विज्ञान, हजुर। च्याटय् चाहिँ टाइप यानादिसँ रे। ई नं यक्व वंगुलिं नं व न्ह्यसः चाहिँ थ्व स्वयेबलय् छिं टाइप गुलि च्याट याये फइ व छकः यानादीत इनाप यानाच्वना। अय्‌सां नं छिगु न्ह्यसः अझ तेरु कुतः दु खःसा हानं छकः लिपा वंगु प्रयास छकः यायेगु खः कि गय् खः? अथे याये मानि का दाइ। चिहाकलं छिगु न्ह्यसः तात्विक रूपं चिहाकलं न्ह्यसः तयादिसँ त अःपुइ जुइ का ताकि। मेनली धइगु यो ट्रान्सपोर्टेसन कन्सेप्ट, I mean, concern खः जिगु। हजुर। मतलब जस्तो कि गु हिसाबं झीत थ्व बस्ती विकास हिसाबं पब्लिक ट्रान्सपोर्टेसन हकय् थन लोकल्ली। व चाहिँ म्यानेजेबल, ओली फ्यासिलिटी मरु धाःसा। उकिया लागि हाकनं त्वाःदल। हला, दिनेशजी, खय्‌त ला छिगु न्ह्यसः झी थ्व पाहां भाजु थुइकू थें च्वं, वय्‌कथं झीसं खँ ल्हाये, ई नं मदये धुंकूगुलिं जिं पाहां भाजु वय्‌कलं धयादीगु छुं खँ थ्यंगु खःसा न्ह्यसःया लिसः बियादीत इनाप याना। वय्‌कलं छु धयादीगु धाःसा ललितपुर रिङ रोडं पिने ट्रान्सपोर्ट, पब्लिक ट्रान्सपोर्टया व्यवस्थापन ठीक मजू, मला, सहज मजू धइगु खँ कनादिल। आः व चाहिँ नि पब्लिक ट्रान्सपोर्ट अन जक पिने जक मखु, दुने नं सहज मजू हला। आः थ्व पब्लिक ट्रान्सपोर्ट झीथाय् चाहिँ नि फुक्क पब्लिक ट्रान्सपोर्ट झी सरकारी मखु का, पिने थें तुं। आः गन गन सरकारं दय्‌कातःगु बस कम्पनीतय्‌सं चले याइ का अप्वः हला। इन्डिया नं अथे हे खः, चीनय् नं अथे हे खः। आः थन झी चाहिँ नि फुक्क हे प्राइभेट सेक्टर का हला। आः नेपाः दकलय् न्हापां झीथाय् बस सर्भिस वःबलय् नेपाल ट्रान्सपोर्ट सर्भिस धकाः हला, ल्हासां ल्याहां वःम्ह साहुनं बस चले याः, यल व ख्वप, येँ व यल हला। आः अथे डेभलप जुयाः झीथाय् चाहिँ नि व एकदम म्यानेज यायेत हे तसकं हे थाकुयाच्वंगु अवस्था दु का। हला, आः छगू त चिचिगःगु मोटरत, चिचिगःगु गाडीं यक्व थाय् नइगु जुल। आः झीथाय् चाहिँ नि फुक्क हे चिचिगःगु गाडी, मोटरसाइकल आः 10 लाख ला मयाक मोटरसाइकल दत का ला। मोटरसाइकलं धाय्‌कि 10 मोटरसाइकल व छगः बस। हला, 10 मोटरसाइकलय् 10 मनू च्वयाः गयाः वनी, छगः बसं अन 60 जवान यंकी। धायेबलय् 10 मोटरसाइकलं 60 जवानया सडक चाहिँ नि नयाबी का। हला, व समस्या। झीसं आः तक थ्व समस्या हल याये मफुत धाःसा, मखुला, झीत तःगु बसत चले यानाः वइत बस रुट धकाः अलग दय्‌काः थ्व चाहिँ नि यंके मफुत धाःसा, झीसं थ्व ट्राफिक जाम, थ्व पब्लिक सर्भिस, एकदम पोर पब्लिक सर्भिस झीसं न्ह्याबलें भोगे यानाच्वनेमाली। थुकिया लागि आः महानगरपालिकां छु याये फइ, गय् याये फइ धइगु खँ जिमिसं व सम्बन्धित निकायलय् थ्यंकाच्वनागु दु। हला, झीथाय् चाहिँ नि म्यानेजमेन्ट बांलाके माल। आः उकिया लागि आः थन झी मेट्रोया लागि ज्या यानाच्वनापिं पासापिं नं थन वःगु दु। हला, आः उकिया लागि झीगु सोलुसन धइगु हे झीथाय् मेट्रो तये फत धाःसा जक झीसं थ्व समस्या छुं समाधान झीसं याये फइ। हला, उकिया लागि यक्व सुभाय् दु, थौंया पाहां भाजु। अले जिं न्ह्यसःया लिपांगु न्ह्यसः जिं छुटे रसिन थुस्यां ल्हाः ल्ह्वने स्वया न्ह्यः। नेवाःत राजनीतिक रूपं सक्रिय जुयाच्वंगु दु कि मदु, जुइमाःगु अवस्था खः कि मखु, थ्व न्ह्यसः ततं हे झीसं मेम्हेसिनं ल्हाः ल्ह्वनादीगु नि। न्हाचः जिं न्ह्यसः हानं छकः लिसा कया। नेवाःत राजनीतिक रूपं सक्रिय जुइमाः कि म्वाः, नेवाःत राजनीतिक रूपं गुकथं चाहिँ न्ह्याः वनाच्वंगु दु, थुकिया छिगु धापू थुथु चिहाकलं कनादीत इनाप यानाच्वना। लिपांगु न्ह्यसः। राजनीतिक रूपं फुक्क समाजय् सक्रिय जुइमाः। हला, उकिया मतलब फुक्क पार्टी जोइन यायेमाः धइगु खँ मखु कि। कन्सर्न ला तयेमाल नि। थ्व थथे मखु जुयाच्वन, थ्व मखु जुयाच्वन धकाः धाये फय्के माल। व धाये फय्केत समूह मदय्कं धाये फइ मखु। हला, याकःचा व्यक्तिं न्ववानाः, याकःचा व्यक्तिं धयाः वइत सुं नं सरकारत थी मखु। आः झी नेवाःत खालि छु जुल धाःसा स्वनिगलय् दुने जक झीगु कन्सर्न, स्वनिगलं पिने झीत मतलब मतःगुलिं यानाः झी पिने वने मफुत। मखुला, झी ला नेपाःमि जुइमाल। जिं न्हाचंनिसें धयाच्वनागु हे, राजनीति याःसां नेपाःमि जुयाः राजनीति यायेमाल। नेवाः जुयाः राजनीति यानाः गुलिसां नं थाहां वइ मखु। नेपाःमि जुयाः राजनीति याये फत धाःसा फुक्कस्यां नं, ए, खः का, थ्वं धाःगु खः का धकाः धाइ। आः नेवाःमि जुयाः खालि स्वनिगःया जक राजनीति यानाच्वनाः झी प्रधानमन्त्री जुइ फइ ला? फइ मखु, अवश्य नं फइ मखु। अवश्य नं उकथं मनन फुक्कस्यां यायेमाः धइगु आशा अथवा मनन याइ धइगु आशा भलसा नं जिं कयाच्वनागु जुल। ज्याझ्वलय् थःगु मू ई बियादिल, छि यक्व विज्ञता कथं छिगु थःगु नुगः खँ जिमित प्वंकादिल, विभिन्न कथंया जानकारी थःगु विज्ञ नाप सम्बन्धित जुयाः जिमित प्वंकादिल। यक्व यक्व सुभाय् दु। ज्याझ्वलय् लिपांगु इलय् जिं न्यने ल्वःमंगु व थौं थ्व दबू मार्फत छिगु विज्ञता अनुसार कने मन दुगु छुं हे खँ दुसा लिपांगु इलय् छता कनादी फइ। आः थ्व हे खः, जिं अझ नं धाये, झी नेपाःमि जुइनु, झी उकिया मतलब झी नेवाः संस्कृतित वास्ता मयाये धइगु मखु, झीगु भाय्, झीगु धर्म, झीगु संस्कृति ब्वलंकेनु, उइत रक्षा यायेनु, हला। तर अथे जूसां नं झी नेपाःमि जुइनु, जिं थ्व हे सन्देश बीका। हस्। अवश्य नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना थौंया पाहां भाजुयात। वय्कलं थःगु यक्व हे नुगः खँ झीत प्वंकादिल। वय्कलं धयादीगु थें झीसं नेवाः जुइनु, नेवाः जुया म्वायेनु, नेवाः जुया म्वायेबलय् फुक्कयात कःघाना वनेनु गु सन्देश वय्कलं बियादिल। उ सन्देश झीसं नं नालेत इनाप यासें थौंया ज्याझ्वलय् WDB-सं जि बिज्ञान तुलाधरं नं बायावनीगु उजं फ्वनाच्वना। हानं मेगु बिहिबारसं थुकथं हे जि छिकपिनि न्ह्यःने दंगु बचं बिसें आइतबाः सुभाय्, जय मांभाय्। जय मांभाय्।